ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਜੀ। ਗਾਉੜੀ ਸੁਖਮਣੀ ਮਹੱਲਾ ਪੰਜਵਾਂ ਸਲੋਕ। ਇੱਕ ਓਅੰਕਾਰ ਸਤਿਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ। ਆਦ ਗੁਰ ਏ ਨਮਹ ਹੈ, ਜੁਗਾਦ ਗੁਰ ਏ ਨਮਹ ਹੈ, ਸਤਿਗੁਰ ਏ ਨਮਹ ਹੈ, ਸ੍ਰੀ ਗੁਰਦੇਵੈ ਨਮਹ ਹੈ। ਅਸ਼ਟਪਦੀ ਸਿਮਰਾਂ ਸਿਮਰ ਸਿਮਰ ਸੁਖ ਪਾਵੋ, ਕਲ ਕਲੇਸ਼ ਤਨ ਮਾਹੇ ਮਿਟਾਵੋ। ਸਿਮਰਾਂ ਜਾਸ ਵਿਸੰਪਰ ਏਕੈ, ਨਾਮ ਜਪਤ ਅਗੰਤ ਅਨੇਕੈ। ਵੇਦ ਪ੍ਰਾਣ ਸਿਮਰ ਸੁਧਿਆਖਰ, ਕੀਨੇ ਰਾਮ ਨਾਮ ਇੱਕ ਆਖਰ। ਕਿਨਕਾ ਏਕ ਜਿਸ ਜੀ ਵਸਾਵੈ, ਤਾਂ ਕਿ ਮਹਿਮਾ ਗਣੀ ਨ ਆਵੈ। ਕਾਂਖੀ ਏਕੈ ਦਰਸ ਤੁਹਾਰੋ, ਨਾਨਕ ਉਨ ਸੰਗ ਮੋਹੇ ਉਧਾਰੋ। ਸੁਖਮਣੀ ਸੁਖ ਅੰਮ੍ਰਿਤ ਪ੍ਰਭ ਨਾਮ, ਭਗਤ ਜਨਾ ਕੈ ਮਨ ਵਿਸਰਾਮ ਰਹਾਉ। ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਗਰਭ ਨ ਬਸੈ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਦੁਖ ਜਮ ਨਸੈ। ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਕਾਲ ਪ੍ਰਹਰੈ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਦੁਸ਼ਮਣ ਟਰੈ। ਪ੍ਰਭ ਸਿਮਰਤ ਕਛ ਵਿਘਨ ਨ ਲਾਗੈ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਅਣਦਿਨ ਜਾਗੈ। ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਭਉ ਨ ਵਿਆਪੈ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਦੁਖ ਨ ਸੰਤਾਪੈ। ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਸਾਧ ਕੈ ਸੰਗ, ਸਰਬ ਨਿਧਾਨ ਨਾਨਕ ਹਰ ਰੰਗ। ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਰਿੱਧ ਸਿੱਧ ਨੌ ਨਿੱਧ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਗਿਆਨ ਧਿਆਨ ਤਤ ਬੁੱਧ। ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਜਪ ਤਪ ਪੂਜਾ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਬਿਨਸੈ ਦੂਜਾ। ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਤੀਰਥ ਇਸ਼ਨਾਨੀ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਦਰਗਹਿ ਮਾਨੀ। ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਹੋਏ ਸੋ ਭਲਾ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਸੁਫਲ ਫਲਾ। ਸੇ ਸਿਮਰਹਿ ਜਿਨੇ ਆਪ ਸਿਮਰਾਏ, ਨਾਨਕ ਤਾਂ ਕੈ ਲਾਗੋ ਪਾਏ। ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਸਭ ਤੇ ਊਚਾ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਉਦਰੇ ਮੂਚਾ। ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਤ੍ਰਿਸ਼ਨਾ ਬੂਝੈ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਸਭ ਕੁਛ ਸੂਝੈ। ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਨਾਹੀ ਜਮ ਤਰਾਸਾ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਪੂਰਨ ਆਸਾ। ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਮਨ ਕੀ ਮਲ ਜਾਏ, ਅੰਮ੍ਰਿਤ ਨਾਮ ਰਿਦ ਮਾਹੇ ਸਮਾਏ। ਪ੍ਰਭ ਜੀ ਬਸਹਿ ਸਾਧ ਕੀ ਰਸਨਾ, ਨਾਨਕ ਜਨ ਕਾ ਦਾਸਨ ਦਸਨਾ। ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰਹੇ ਸੇ ਧਨਵੰਤੇ, ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰਹੇ ਸੇ ਪਤਵੰਤੇ। ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰਹੇ ਸੇ ਜਨ ਪ੍ਰਵਾਨ, ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰਹੇ ਸੇ ਪੁਰਖ ਪ੍ਰਧਾਨ। ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰਹੇ ਸੇ ਬੇ ਮਹਤਾਜੇ, ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰੇ ਸੇ ਸਰਬ ਕੇ ਰਾਜੇ। ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰਹੇ ਸੇ ਸੁਖਵਾਸੀ, ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰਹਿ ਸਦਾ ਅਵਿਨਾਸੀ। ਸਿਮਰਨ ਤੇ ਲਾਗੇ ਜਿਨ ਆਪ ਦਇਆਲਾ, ਨਾਨਕ ਜਨ ਕੀ ਮੰਗੈ ਰਵਾਲਾ। ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰਹਿ ਸੇ ਪਰਉਪਕਾਰੀ, ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰਹਿ ਤਿੰਨ ਸਤਿਬਲਿਹਾਰੀ। ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰਹਿ ਸੇ ਮੁਖ ਸੁਹਾਵੇ, ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰਹਿ ਤਿੰਨ ਸੁਖ ਬਿਹਾਵੇ। ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰਹਿ ਤਿੰਨ ਆਤਮ ਜੀਤਾ, ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰਹਿ ਤਿੰਨ ਨਿਰਮਲ ਰੀਤਾ। ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰਹਿ ਤਿੰਨ ਅੰਧ ਘਨੇਰੇ, ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰਹਿ ਬਸੇ ਹਰ ਨੇਰੇ। ਸੰਤ ਕਿਰਪਾ ਤੇ ਅਣਦਿਨ ਜਾਗ, ਨਾਨਕ ਸਿਮਰਨ ਪੂਰੇ ਭਾਗ। ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਕਾਰਜ ਪੂਰੇ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਕਬੂ ਨ ਝੂਰੇ। ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਹਰ ਗੁਣ ਬਾਨੀ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਸਹਿਜ ਸਮਾਨੀ। ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਨਿਹਚਲ ਆਸਨ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਕਮਲ ਵਿਗਾਸਨ। ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਅਨਹਦ ਚੁਨ ਘਾਰ, ਸੁਖ ਪ੍ਰਭ ਸਿਮਰਨ ਕਾ ਅੰਤ ਨ ਪਾਰ। ਸਿਮਰਹਿ ਸੇ ਜਨ ਜਿਨ ਕਾ ਪ੍ਰਭ ਮਇਆ, ਨਾਨਕ ਤਿੰਨ ਜਨ ਸਰਨੀ ਪਇਆ। ਹਰ ਸਿਮਰਨ ਕਰ ਭਗਤ ਪ੍ਰਗਟਾਏ, ਹਰ ਸਿਮਰਨ ਲੱਗ ਬੇਦ ਉਪਾਏ। ਹਰ ਸਿਮਰਨ ਭੈ ਸਿੱਧ ਜਤੀ ਦਾਤੇ, ਹਰ ਸਿਮਰਨ ਨੀਚ ਚਹੁ ਕੁੰਟ ਜਾਤੇ। ਹਰ ਸਿਮਰਨ ਧਾਰੀ ਸਭ ਧਰਨਾ, ਸਿਮਰ ਸਿਮਰ ਹਰ ਕਾਰਨ ਕਰਨਾ। ਹਰ ਸਿਮਰਨ ਕੀਓ ਸਗਲ ਅਕਾਰਾ, ਹਰ ਸਿਮਰਨ ਮਹਿ ਆਪ ਨਿਰੰਕਾਰਾ। ਕਰ ਕਿਰਪਾ ਜਿਸ ਆਪ ਬੁਝਾਇਆ, ਨਾਨਕ ਗੁਰਮੁਖ ਹਰ ਸਿਮਰਨ ਤਿੰਨ ਪਾਇਆ। ਸਲੋਕ ਦੀਨ ਦਰਦ ਦੁੱਖ ਭੰਜਨਾ, ਘਟ ਘਟ ਨਾਥ ਅਨਾਥ, ਸ਼ਰਨ ਤੁਮਾਰੀ ਆਇਓ, ਨਾਨਕ ਕੇ ਪ੍ਰਭ ਸਾਥ। ਅਸ਼ਟਪਦੀ ਜੈ ਮਾਤ ਪਿਤਾ ਸੁਤਮੀਤ ਨ ਭਾਈ, ਮਨ ਊਹਾ ਨਾਮ ਤੇਰਾ ਸੰਗ ਸਹਾਈ। ਜੈ ਮਹਾਂ ਭਿਆਨ ਦੂਤ ਜਮ ਦਲੈ, ਤਹਿ ਕੇਵਲ ਨਾਮ ਸੰਗ ਤੇਰਾ ਚਲੈ। ਜੈ ਮੁਸ਼ਕਲ ਹੋਵੇ ਅਤ ਭਾਰੀ, ਹਰ ਕੋ ਨਾਮ ਖਿਨ ਮਾਹੇ ਉਧਾਰੀ। ਅਣਕ ਪੁਨਹ ਚਰਨ ਕਰਤ ਨਹੀਂ ਤਰੈ, ਹਰ ਕੋ ਨਾਮ ਕੋਟ ਪਾਪ ਪਰਹਰੈ। ਗੁਰਮੁਖ ਨਾਮ ਜਪੋ ਮਨ ਮੇਰੇ, ਨਾਨਕ ਪਾਵੋ ਸੁਖ ਘਨੇਰੇ। ਸਗਲ ਸ੍ਰਿਸ਼ਟ ਕੋ ਰਾਜਾ ਦੁਖੀਆ, ਹਰ ਕਾ ਨਾਮ ਜਪਤ ਹੋਏ ਸੁਖੀਆ। ਲਾਖ ਕਰੋਰੀ ਬੰਧਨ ਪਰੈ, ਹਰ ਕਾ ਨਾਮ ਜਪਤ ਨਿਸਤਰੈ। ਅਣਕ ਮਾਇਆ ਰੰਗ ਤੇਖ ਨਾ ਬੁਝਾਵੈ, ਹਰ ਕਾ ਨਾਮ ਜਪਤ ਅਗਾਵੈ। ਜਿਹ ਮਾਰਗ ਇਹੋ ਜਾਤ ਇਕੇਲਾ, ਤਹੇ ਹਰ ਨਾਮ ਸੰਗ ਹੋਤ ਸੁਹੇਲਾ। ਐਸਾ ਨਾਮ ਮਨਸਦਾ ਧਿਆਈਐ, ਨਾਨਕ ਗੁਰਮੁਖ ਪਰਮਗਤ ਪਾਈਐ। ਛੂਟਤ ਨਹੀਂ ਕੋਟ ਲੱਖ ਵਾਹੀ, ਨਾਮ ਜਪਤ ਤੈ ਪਾਰ ਪਰਾਹੀ। ਅਣਕ ਵਿਘਨ ਜਹ ਆਏ ਸੰਘਾਰੈ, ਹਰ ਕਾ ਨਾਮ ਤਤਕਾਲ ਉਧਾਰੈ। ਅਣਕ ਜੋਣ ਜਨਮੈ ਮਰਜਾਮ, ਨਾਮ ਜਪਤ ਪਾਵੈ ਵਿਸਰਾਮ। ਹਉ ਮੈਲਾ ਮਲਕ ਬਹੁਨਾ ਧੋਵੈ, ਹਰ ਕਾ ਨਾਮ ਕੋਟ ਪਾਪ ਖੋਵੈ। ਐਸਾ ਨਾਮ ਜਪੁ ਮਨ ਰੰਗ, ਨਾਨਕ ਪਾਈਐ ਸਾਧ ਕੈ ਸੰਗ।
जेह मार के गणे जाहे ना कोसा, हर का नाम ऊहा संग तोसा। जेह पैंडे महा अंत गुबारा, हर का नाम संग उजियारा। जहाँ पंत तेरा को ना सियानु, हर का नाम तह नाल पिछानू। जय महा भयान तप्त बहु काम, तहे हर के नाम की तुम ऊपर शाम। जहाँ तिरखा मन तुझ अकरख है, तह नानक हर हर अमृत बरख है। भगत जना की बरतन नाम, संत जना कै मन विश्राम। हर का नाम दास की ओट, हर कै नाम उदरे जन कोट। हर जस करत संत दिन रात, हर हर औखद साधक मात। हर जन कै हर नाम निदान, पार ब्रह्म जन की नोदान। मन तन रंग रते रंग एक, नानक जन कै बिरत विवेकै। हर का नाम जन को मुक्त जुगत, हर कै नाम जन को तृप्त भुगत। हर का नाम जन का रूप रंग, हर नाम जपत कब परे न भंग। हर का नाम जन की वड़ियाई, हर कै नाम जन सुभ पाई। हर का नाम जन का भोग जोग, हर नाम जपत कछ नाहे वियोग। जन राता हर नाम की सेवा, नानक पूजै हर हर देवा। हर हर जन कै मालिक जीना, हर धन जन को आप प्रभ दीना। हर हर जन कै ओट सतानी, हर प्रताप जन अवन जानी। ओत पोत जन हर रस राते, सुन समाद नाम रस माते। आठ पहर जन हर हर जपै, हर का भगत प्रगट नहीं छपै। हर की भगत मुक्त बहु करे, नानक जन संग केते तरे। पार जात एहो हर को नाम, काम ते न हर हर गुण गाम। सब ते उत्तम हर की कथा, नाम सुनत दर्द दुख लथा। नाम की महिमा संत रिद वसै, संत प्रताप दुर्त सब नसै। संत का संग वडभागी पाई है, संत की सेवा नाम त्याई है। नाम तोल कछ अवर न होए, नानक गुरमुख नाम पावै जन कोए। श्लोक बहु शास्त्र बहु सिमृति, पेखे सर्ब टंडोल। पूज सनाही हर हरे, नानक नाम अमोल। अष्टपदी जाप ताप ज्ञान सब ध्यान, खड़ शास्त्र सिमरत वख्यान। योग अभ्यास कर्म धर्म क्रिया, सगल त्याग बन मते फिरिया। अनक प्रकार किए बहु जतना, पुन दान होमे बहु रतना। शरीर कटाए होमे कर राती, वर्त नेम करें बहु भाती। नहीं तुल राम नाम विचार, नानक गुरमुख नाम जपिए एक बार। नौ खंड पृथ्वी फिरै चिर जीवै, महा उदास तपीसर थीवै। अग्न माय होमत प्राण, कनक असव हैवर भूम दान। न्योली कर्म करै बहु आसन, जैन मार्ग संजम अत साधन। निमख निमख कर शरीर कटावै, तो भी हमें मैल न जावै। हर के नाम समसर कछ नाहे, नानक गुरमुख नाम जपत गत पाहे। मन कामना तीर्थ देह छुटै, गर्भ गुमान मनते हुटै। सोच करै दिन सर रात, मन की मैल न तांते जात। इस देही को बहु साधना करै, मन ते कबू न बिख्या टरै। जल धोवै बहु देह अनीत, शुद्ध कां होए काची पीत। मन हर के नाम की महिमा ऊच, नानक नाम उदरे पतत बहमूच। बहुत स्यानप जम का भव व्यापै, अनक जतन कर तृष्णा त्रापै। भीख अनेक अगन बुझै, कोट उपाव दरगह ने सीजै। छूट सनाही ऊब पयाल, मोह व्यापह माया जाल। अवर करतूत सगली जम डानै, गोविंद भजन बिन तिल नहीं मानै। हर का नाम जपत दुख जाए, नानक बोलै सहज सुभाए। चार पदार्थ जे को मांगै, साध जना की सेवा लागै। जे को अपना दुख मिटावै, हर हर नाम हृदय सदगावै। जे को अपनी सुभा लूरै, साध संग इहोमै छोरै। जे को जन्म मरण ते डरै, साध जना की सरनी परै। जिस जन को प्रभ दर्श प्यासा, नानक तां कै बल बल जासा। सगल पुरख मह पुरख प्रधान, साध संग जाका मिटे अभिमान। आपस को जो जाने नीचा, सू गणिए सब ते ऊंचा। जाका मान होए सगल की रीना, हर हर नाम तिन घट घट चीना। मन अपने ते बुरा मिटाना, पेखै सगल सृष्ट साजना। सुख दुख जन समदृष्टेता, नानक पाप पुन नहीं लेपा। निर धन कहो धन तेरो नाओ, निथावे कहो नाओ तेरा थाओ। न माने कहो प्रभ तेरो मान, सगल कटा कहो देव दान। करन कराम न हर स्वामी, सगल कटा के अंतर जामी। अपनी गत मित जन आपे, आपन संग आप प्रभ राती। तुमरी उस्तत तुम ते होए, नानक अवर न जान सकोय। सर्व धर्म है श्रेष्ठ धर्म, हर को नाम जप निर्मल कर्म।
ਸਗਲ ਕਿਰਿਆ ਮਹਿ ਊਤਮ ਕਿਰਿਆ ਸਾਧ ਸੰਗ ਦੁਰਮਤ ਮਲ ਹਿਰਿਆ ਸਗਲ ਉਦਮ ਮਹਿ ਉਦਮ ਭਲਾ ਹਰ ਕਾ ਨਾਮ ਜਪੋ ਜੀ ਸਦਾ ਸਗਲ ਬਾਣੀ ਮਹਿ ਅੰਮ੍ਰਿਤ ਬਾਣੀ ਹਰ ਕੋ ਜਸ ਸੁਨ ਰਸਨ ਬਖਾਨੀ ਸਗਲ ਥਾਨ ਤੇ ਉਹ ਊਤਮ ਥਾਨ ਨਾਨਕ ਜਿਹੇ ਘਟ ਵਸੈ ਹਰ ਨਾਮ। ਸਲੋਕ ਨਿਰਗੁਣੀ ਆਰ ਆਨਿਆ ਸੁਪ੍ਰਭ ਸਦਾ ਸਮਾਲ ਜਿਨ ਕੀਆ ਤਿਸ ਚੀਤ ਰੱਖ ਨਾਨਕ ਨਿਭਿ ਨਾਲ। ਅਸਟਪਦੀ ਪਰਮਈਆ ਕੇ ਗੁਣਚੇਤ ਪ੍ਰਾਨੀ ਕਵਨ ਮੂਲ ਤੇ ਕਵਨ ਦ੍ਰਿਸ਼ਟਾਨੀ ਜਿਨ ਤੂੰ ਸਾਜ ਸਵਾਰ ਸ਼ਿੰਗਾਰਿਆ ਗਰਭ ਅਗਨ ਮਹਿ ਜਿਨੇ ਉਗਾਰਿਆ ਬਾਰ ਵਿਵਸਥਾ ਤੁਝਹਿ ਪਿਆਰੈ ਦੂਧ ਭਰ ਜੋਬਨ ਭੋਜਨ ਸੁਖ ਸੂਦ ਬਿਰਧ ਭਇਆ ਉਪਰ ਸਾਗ ਸੈਨ ਮੁਖ ਪਿਆ ਬੈਠ ਕਉ ਦੈਨ ਇਹੋ ਨਿਰਗੁਣ ਗੁਣ ਕਛੂ ਨ ਬੂਝੈ ਬਖਸ਼ ਲਿਓ ਤੋ ਨਾਨਕ ਸੀਜੈ ਜਿਹ ਪ੍ਰਸਾਦ ਧਰ ਉਪਰ ਸੁਖ ਵਸੈ ਸੁਤ ਭਰਾਤ ਮੀਤ ਬੰਤਾ ਸੰਹਸੈ ਜਿਹ ਪ੍ਰਸਾਦ ਪੀਵੈ ਸੀਤਲ ਜਲਾ ਸੁਖਦਾਈ ਪਵਨ ਪਾਵਕ ਉਮਲਾ ਜਿਹ ਪ੍ਰਸਾਦ ਭੋਗੈ ਸਭ ਰਸਾ ਸਗਲ ਸਮੱਗਰੀ ਸੰਗ ਸਾਥ ਬਸਾ ਦੀਨੇ ਹਸਤ ਪਾਵ ਕਰਨ ਨੇਤਰ ਰਸਨਾ ਤਿਸੇ ਤਿਆਗ ਅਵਰ ਸੰਗ ਰਚਨਾ ਐਸੇ ਦੋਖ ਮੂੜ ਅੰਧ ਵਿਆਪੇ ਨਾਨਕ ਕਾਢ ਲਿਹੋ ਪ੍ਰਭ ਆਪੇ ਆਦਿ ਅੰਤ ਜੋ ਰੱਖ ਨਹਾਰ ਤਿਸ ਸਿਉ ਪ੍ਰੀਤ ਨਾ ਕਰੈ ਗਵਾਰ ਜਾ ਕੀ ਸੇਵਾ ਨਵ ਨਿਧ ਪਾਵੈ ਤਾ ਸਿਉ ਮੂੜਾ ਮਨ ਨਹਿ ਲਾਵੈ ਜੋ ਠਾਕੁਰ ਸਦ ਸਦਾ ਹਜੂਰੇ ਤਕ ਅੰਧਾ ਜਾਂਤ ਦੂਰੇ ਜਾ ਕੀ ਟਹਿਲ ਪਾਵੈ ਦਰਗਹਿਮਾਨ ਤਿਸੇ ਵਿਸਾਰੈ ਮੁਗਦ ਅਜਾਨ ਸਦਾ ਸਦਾ ਇਹੋ ਭੁੱਲਨਹਾਰ ਨਾਨਕ ਰੱਖਣਹਾਰ ਅਪਾਰ ਰਤਨ ਤਿਆਗ ਕਵਡੀ ਸੰਗ ਰਚੈ ਸਾਚ ਛੋੜ ਝੂਠ ਸੰਗ ਮਚੈ ਜੋ ਛੜਨਾ ਸੋ ਅਸਥਿਰ ਕਰਮਾਨਾ ਜੋ ਹੋਵਨ ਸੋ ਦੂਰ ਪਰਾਨੈ ਛੋੜ ਜਾਏ ਤਿਸ ਕਾ ਸ਼ਰਮ ਕਰੈ ਸੰਗ ਸਹਾਈ ਤਿਸ ਪਰ ਹਰੈ ਚੰਦਨ ਲੇਪ ਉਤਾਰੈ ਧੋਏ ਗਰਤਬ ਪ੍ਰੀਤ ਭਸਮ ਸੰਗ ਹੋਏ ਆਨੰਦ ਕੂਪ ਮਹਿ ਪਤਤ ਬਿਕਰਾਲ ਨਾਨਕ ਕਾਢ ਲਿਹੋ ਪ੍ਰਭ ਦਇਆਲ ਕਰਤੂਤ ਪਸ਼ੂ ਕੀ ਮਾਨਸ ਜਾਤ ਲੋਕ ਪਚਾਰਾ ਕਰੈ ਦਿਨ ਰਾਤ ਬਾਹਰ ਭੇਖ ਅੰਤਰ ਮਲ ਮਾਇਆ ਸ਼ਬਸ਼ ਨਹਾਏ ਕਛ ਕਰੈ ਛੁਪਾਇਆ ਬਾਹਰ ਗਿਆਨ ਧਿਆਨ ਇਸ਼ਨਾਨ ਅੰਤਰ ਵਿਆਪੈ ਲੋਭ ਸਵਾਨ ਅੰਤਰ ਅਗਨ ਬਾਹਰ ਤਨ ਸਵਾਹਾ ਗਲਪਾਥਰ ਕੈਸੇ ਤਰੇ ਅਥਾਹ ਜਾ ਕੇ ਅੰਤਰ ਵਸੇ ਪ੍ਰਭ ਆਪ ਨਾਨਕ ਤੇ ਜਨ ਸਹਿਜ ਸਮਾਤ ਸੁਨ ਅੰਧਾ ਕੈਸੇ ਮਾਰਗ ਪਾਵੈ ਕਰ ਗਿਆ ਲਿਹੋ ਓੜਨੇ ਬਹਾਵੈ ਕਹਾਂ ਬੁਝਾਰਤ ਬੁਝੇ ਡੋਰਾ ਨਿਸਕਹੀਐ ਤਉ ਸਮਝੈ ਭੂਰਾ ਕਹਾਂ ਬਿਸਨ ਪਦ ਗਾਵੈ ਗੁੰਗ ਜਤਨ ਕਰੈ ਤਉ ਪੀ ਸੁਰ ਭੰਗ ਕਹਿ ਪਿੰਗਲ ਪਰਬਤ ਪਰ ਭਵਨ ਨਹੀਂ ਹੋਤ ਊਹਾਂ ਉਸ ਗਵਨ ਕਰਤਾਰ ਕਰਨਾ ਮੈਂ ਦੀਨ ਬੇਨਤੀ ਕਰੈ ਨਾਨਕ ਤੁਮਰੀ ਕਿਰਪਾ ਤਰੈ ਸੰਗ ਸਹਾਈ ਸੁ ਆਵੇ ਨਾ ਚੀਤ ਜੋ ਬੈ ਰਾਈ ਤਾ ਸਿਉ ਪ੍ਰੀਤ ਬਲੂਆ ਕੇ ਗ੍ਰਹਿ ਭੀਤਰ ਬਸੈ ਅਨੰਦ ਕੇਲ ਮਾਇਆ ਰੰਗ ਰਸੈ ਦ੍ਰਿੜ ਕਰ ਮਾਨਹਿ ਮਣੇ ਪ੍ਰਤੀਤ ਕਾਲ ਨ ਆਵੈ ਮੂੜੇ ਚੀਤ ਬੈਰ ਵਿਰੋਧ ਕਾਮ ਕ੍ਰੋਧ ਮੋਹ ਝੂਠ ਵਿਕਾਰ ਮਹਾਲੋਭ ਧਰੋਹ ਵਿਆਹੋ ਜੁਗਤ ਬਿਹਾਨੇ ਕਈ ਜਨਮ ਨਾਨਕ ਰਾਖ ਲਿਹੋ ਆਪਣ ਕਰ ਕਰਮ ਤੂੰ ਠਾਕੁਰ ਤੁਮ ਪਹਿ ਅਰਦਾਸ ਜੀਉ ਪਿੰਡ ਸਭ ਤੇਰੀ ਦਾਸ ਤੁਮ ਮਾਤ ਪਿਤਾ ਹਾਮ ਮੁਬਾਰਕ ਤੇਰੇ ਤੁਮਰੀ ਕਿਰਪਾ ਮੈਂ ਸੁਖ ਘਨੇਰੇ ਕੋਈ ਨਾ ਜਾਣੈ ਤੁਮਰਾ ਅੰਤ ਉੱਚੇ ਤੇ ਉੱਚਾ ਭਗਵੰਤ ਸਗਲ ਸਮੱਗਰੀ ਤੁਮਰੈ ਸੂਤਰ ਧਾਰੀ ਤੁਮ ਤੇ ਹੋਏ ਸੁ ਆਗਿਆਕਾਰੀ ਤੁਮਰੀ ਗਤ ਮਿਤ ਤੁਮਹੀ ਜਾਨੀ ਨਾਨਕ ਦਾਸ ਸਦਾ ਕੁਰਬਾਨੀ। ਸਲੋਕ ਦੇਨ ਹਾਰ ਪ੍ਰਭ ਛੋੜ ਕੈ ਲਾਗ ਆਨ ਸਵਾਏ ਨਾਨਕ ਕਹੂ ਨਾ ਸੀ ਜਾਈ ਬਿਨ ਨਾਵੈ ਪਤ ਜਾਏ। ਅਸਟਪਦੀ ਦਸ ਵਸਤੂ ਲੈ ਪਾਸ਼ਾ ਪਾਵੈ ਏਕ ਵਸਤ ਕਾਰਨ ਵਿਖੋਟ ਗਵਾਵੈ ਏਕ ਭੀਨਾ ਦੇ ਦਸ ਭੀ ਹਿਰਲੇ ਤਹੁ ਮੂੜਾ ਕਹ ਕਹਾਂ ਕਰੇ ਜਿਸ ਠਾਕਰ ਸਿਉ ਨਾਹੀ ਚਾਰਾ ਤਾ ਕਹ ਕੀਜੈ ਸਦ ਨਮਸਕਾਰਾ ਜਾ ਕੈ ਮਨ ਲਾਗਾ ਪ੍ਰਭ ਮੀਠਾ ਸਰਬ ਸੁਖ ਤਾਹੂ ਮਨ ਮੂਠਾ ਜਿਸ ਜਨ ਆਪਣਾ ਹੁਕਮ ਮਨਾਇਆ ਸਰਬ ਥੋਕ ਨਾਨਕ ਤਿਨ ਪਾਇਆ ਅਗਣਤ ਸਾਹੋ ਆਪਣੀ ਦੇ ਰਾਸ ਖਾਤ ਪੀਤ ਵਰਤੇ ਅਨ ਦੇ ਉਲਾਥ ਆਪਣੀ ਅਮਾਨ ਕਛ ਬਾਹਰ ਸਾਹੁਲੇ ਅਗਿਆਨੀ ਮਨ ਰੋਸ ਕਰੇ ਆਪਣੀ ਪ੍ਰਤੀਤ ਆਪ ਹੀ ਖੋਵੈ ਬਾਹਰ ਉਸਕਾ ਵਿਸ਼ਵਾਸ ਨ ਹੋਵੈ ਜਿਸ ਕੀ ਵਸਤ ਤਿਸ ਆਗਿਆ ਰੱਖੈ ਪ੍ਰਭ ਕੀ ਆਗਿਆ ਮਾਨੈ ਮਾਥੈ ਉਸਦੇ ਚੌਗੁਣ ਕਰੈ ਨਿਹਾਲ ਨਾਨਕ ਸਾਹਿਬ ਸਦਾ ਦਇਆਲ ਅਣਕ ਭਾਂਤ ਮਾਇਆ ਕੇ ਹੇਤ ਸਰਪਰ ਹੋਵਤ ਜਾਨ ਅਨੇਤ ਬਿਰਖ ਕੀ ਛਾਇਆ ਸਿਉ ਰੰਗ ਲਾਵੈ ਉਹ ਬਿਨਸੈ ਉਹ ਮਨ ਪਛਤਾਵੈ ਜੋ ਦੀ ਸੈ ਸੋ ਚਾਲਨਹਾਰ ਲਵਟ ਰਹੋ ਤਹਿ ਅੰਧ ਅੰਧਾਰ
पटाऊ स्यों जो लावे नेहे ताको हाथ न आवे केहे मन हर के नाम की प्रीत सुखदाई कर कृपा नानक आप ले लाई मिथ्या तन धन कुटुंब सबाया मिथ्या होमे ममता माया मिथ्या राज जोबन धन माल मिथ्या काम क्रोध विकराल मिथ्या रथ हस्ती अशुभ बस्त्रा मिथ्या रंग संग माया भीख हस्ता मिथ्या ध्रो मोह अभिमान मिथ्या आपसू प्रकृत गुमान अस्थिर भगत साध की शरण नानक जप जप जीवे हर के चरण मिथ्या सर्वन पर निंदा सुनह मिथ्या हस्त पर दर्प को हिरै मिथ्या नेत्र पेखत पर त्रया रूपाद मिथ्या रसना भोजन अन्न स्वाद मिथ्या चरण पर विकार को धावह मिथ्या मन पर लोभ लुभावह मिथ्या तन नहीं पर उपकारा मिथ्या बासलेत बेकारा बिन बूझे मिथ्या सब भय सफल देहे नानक हर हर नाम लय बिरथि सागत की आरजा साच बिना कह होवत सूचा बिरथा नाम बिना तन अंध मुख आपत ताके दुर्गंध बिन सिमरन दिन रैन बिरथा विहाय मेघ बिना ज्यों खेती जाए गोबिंद भजन बिन बिरथे सब काम ज्यों कृपन किन नारथ नाम धन धन ते जन जेह घट बस्यो हर नाओ नानक तां कै बल बल जाओ रहत अवर कछ अवर कमावत मन नहिं प्रीत मुखों गंड लावत जानन हार प्रभु परबीन बाहर भीख न काहू भीन अवर उपदेश है आप न करै आवत जावत जन्म मरै जिसके अंतर बसै निरंकार तिसकी सीख तरै संसार जो तुम भाने तिन प्रभ जाता नानक उन जन चरण प्राता करो बेनती पार ब्रह्म सब जानै अपना किया आपे मानै आप कतन बेरा किसे दूर जनावत किसे बुझावत नेरा उपाव स्याणप सगल ते रहत सब कछ जानै आत्म की रहत जिस भावै तिस लय लड़ लाए थान थनंतर रहया समाए सो सेवक जिस कृपा करी निमख निमख जप नानक हरि श्लोक काम क्रोध यार लोभ मोह बिनस जाए अहमेव नानक प्रभ शरणागति कर प्रसाद गुरदेव अष्टपदी जिह प्रसाद छति ही अमृत खाए तिष्ठा कर को रख मन माहे जिह प्रसाद सुगंध तन लावै तिसको सिमृत परम गत पावै जिह प्रसाद बसै सुख मंदर तिसे ध्याए सदा मन अंदर जिह प्रसाद गृह संग सुख बसना आठ पहर सिमरो तिस रसना जिह प्रसाद रंग रस भोग नानक सदा धियाई ध्यावन जोग जिह प्रसाद पाट पटंबर हंडावै तिसे त्याग कत अवर लुभावै जिह प्रसाद सुख सेज सुई जय मन आठ पहर ताका जस गावी जय जिह प्रसाद तुझ सब को मानै मुख ताको जस रसन बखानै जिह प्रसाद तिरु रहता धर्म मन सदा ध्याय केवल पार ब्रह्म प्रभ जी जबत दरगह मान पावै नानक पत सेती घर जावै जिह प्रसाद आरोग गंचन देही लिव लाव तिसराम स्नेही जिह प्रसाद तेरा उला रहत मन सुख पावै हर हर जस कहत जिह प्रसाद तेरे सगल सिद्र ठाके मन सरनी पर ठाकुर प्रभ तांकै जिह प्रसाद तुझको न पहुँचै मन सास सास सिमरो प्रभ ऊचे जिह प्रसाद पाई दुर्लभ देहे नानक तां की भगत करेहे जिह प्रसाद या भूखन पहरीजै मानथ सिमरत क्यों आलस कीजै जिह प्रसाद अशुभ हस्त असवारी मानथ प्रभ को कबू न विसारी जिह प्रसाद बाग मिलख धना राख पुरोए प्रभ अपने मना जिन तेरी मनबंत बनाई उठत बैठत सद तिसे त्याई तिसे त्याय जो एक अलख है इहां उहा नानक तेरी रखै जिह प्रसाद करे पुन बहुदान मन आठ पैर कर तिसका ध्यान जिह प्रसाद तू आचार व्यवहारी तिस प्रभ को सास साचे तारी जिह प्रसाद तेरा सुंदर रूप सो प्रभ सिमर सदा अनूप जिह प्रसाद तेरी नीकी जात सो प्रभ सिमर सदा दिन रात जिह प्रसाद तेरी पत रहै गुर प्रसाद नानक जस कहै जिह प्रसाद सुनै कर्ण नाद जिह प्रसाद पेखे बिस्माद जिह प्रसाद बोल है अमृत रसना जिह प्रसाद सुख सहजे बसना जिह प्रसाद हस्त कर चलहै जिह प्रसाद संपूर्ण फलै जिह प्रसाद परम गत पावहै जिह प्रसाद सुख सहज समावै ऐसा प्रभ त्याग अवर कत लागहो गुर प्रसाद नानक मन जागहो जिह प्रसाद तू प्रकट संसार तिस प्रभ को मूल नमन विसार जिह प्रसाद तेरा प्रताप रे मन मूढ़ तू ता को जाप जिह प्रसाद तेरे कार्ज पूरे तिसे जान मन सदा हजूरे जिह प्रसाद तू पावे साच रे मन मेरे तू ता सिंराच
जेह प्रसाद सब की गत होए, नानक जाप जपै जप सोए, आप जपै जपै सो नाओ, आप गावाए सो हर गुण गाओ, प्रभ कृपा ते होए प्रगास, प्रभु दया ते कमल विगास, प्रभ सो प्रसन्न बसै मन सोए, प्रभ दया ते मत ऊतम होए, सर्व निधान प्रभ तेरी माया, आपो कछु न किन्ह हुन लाया, जित जित लाभ हो तित लगे हरनाथ, नानक इनकै कछु न हाथ। श्लोक अगम अगाध पार ब्रह्म सोए, जो जो कह सुमुक्ता होए, सुन मीता नानक बिनवंता, साध जना की अचरज कथा। अष्टपदी साध कै संग मुख उजल होत, साध संग मल सगली खोत, साध कै संग मिटे अभिमान, साध कै संग प्रगटे सुग्ञान, साध कै संग बूझे प्रभ नेरा, साध संग सब होत नबेरा, साध कै संग पाए नाम रत्न, साध कै संग एक ऊपर जतना, साध की महिमा बरने कुन प्राणी, नानक साध की शोभा प्रभ माहे समानी, साध कै संग अगोचर मिलै, साध कै संग सदा प्रफुलै, साध कै संग आवै बस पंचा, साध संग अमृत रस पुंचा, साध संग हुए सब की रेन, साध कै संग मनोहर बैन, साध कै संग ना कत हूं तावै, साध संग अस्थित मन पावै, साध कै संग माया ते भिन्न, साध संग नानक प्रभ सो प्रसन्न, साध संग दुश्मन सब मीत, साधु कै संग महापनीत, साध संग किस स्यों नहीं बैर, साध कै संग न बीगा पैर, साध कै संग नाही को मंदा, साध संग जाने परमानंदा, साध कै संग नाही हौ ताप, साध कै संग तजै सब आप, आप जाने साध बड़ाई, नानक साध प्रभु बने आई, साध कै संग ना कब हू तावै, साध कै संग सदा सुख पावै, साध संग बसा गोचर लह, साधु कै संग अजर सह, साध कै संग बसै थान ऊचै, साधु कै संग मैल पहुँचै, साध कै संग दृढ़ सब धर्म, साध कै संग केवल पार ब्रह्म, साध कै संग पाए नाम निधान, नानक साधु कै कुरबान, साध कै संग सब कुल उधारै, साध संग साजन मीत को टंब निस्तारै, साधु कै संग सो धन पावै, जिस धन ते सब को वरसावै, साध संग धर्म राय करि सेवा, साध कै संग सुभा सुरदेवा, साधु कै संग पाप पलायन, साध संग अमृत गुण गायन, साध कै संग सर्वथान गम, नानक साध कै संग सफल जनम, साध कै संग नहीं कछ काल, दर्शन भेटत होत निहाल, साध कै संग कलुखत हरै, साध कै संग नरक पर हरै, साध कै संग इहां उहां सुहेला, साध संग बिछरत हर मेला, जो इच्छा सोई फल पावै, साध कै संग न बिरथा जावै, पार ब्रह्म साध रिद बसै, नानक उदरै साध सुन रसै, साध कै संग सुनो हर नाओ, साध संग हर के गुण गाओ, साध कै संग नमन ते विसरै, साध संग सर पर निस्तरै, साध कै संग लगे प्रमीठा, साधु कै संग घट घट डीठा, साध संग पै आज्ञाकारी, साध संग गत पई हमारी, साध कै संग मिटे सब रोग, नानक साध भेटे संजोग, साध की महिमा वेद न जान है, जेता सुनहै तेता बखियान है, साध की उपमा त्यो गुण ते दूर, साध की उपमा रही भरपूर, साध की शोभा का नाही अंत, साध की शोभा सदा बेअंत, साध की शोभा ऊंच ते ऊंची, साध की शोभा मूझ ते मूची, साध की शोभा साध बने आई, नानक साध प्रभ भेद न पाई। श्लोक मन साचा मुख साचा सोए, अवर न पेख एक सुबिन कोय, नानक एह लक्षण ब्रह्म ज्ञानी होय। अष्टपदी ब्रह्म ज्ञानी सदा निर्लेप, जैसे जल में कमल अलेप, ब्रह्म ज्ञानी सदा निर्दोख, जैसे सूर सर्व का सोख, ब्रह्म ज्ञानी कै दृष्ट समान, जैसे राज रंग कौ लाग तुल पमान, ब्रह्म ज्ञानी कै तीर्ज एक, जो बसदा को खोद को चंदन लेप, ब्रह्म ज्ञानी कै है गनाओ, नानक ज्यो भावक का सहज सुभाओ, ब्रह्म ज्ञानी निर्मल ते निर्मला, जैसे मैल न लागे जला, ब्रह्म ज्ञानी कै मन होए प्रकाश, जैसे धर ऊपर आकाश, ब्रह्म ज्ञानी कै मित्र सतर समान, ब्रह्म ज्ञानी कै नाही अभिमान, ब्रह्म ज्ञानी ऊच ते उच्चा, मन अपने है सब ते नीचा, ब्रह्म ज्ञानी से जन पहे, नानक जिन प्रभाव करे,
ब्रह्म ज्ञानी सगल कीरीना आत्मरस ब्रह्म ज्ञानी चीना ब्रह्म ज्ञानी की सब प्रमेया ब्रह्म ज्ञानी ते कछु बुरा न भया ब्रह्म ज्ञानी सदा समदर्शी ब्रह्म ज्ञानी की दृष्ट अमृत वर्षी ब्रह्म ज्ञानी बंधन ते मुक्ता ब्रह्म ज्ञानी की निर्मल जुगता ब्रह्म ज्ञानी का भोजन ज्ञान नानक ब्रह्म ज्ञानी का ब्रह्म ध्यान ब्रह्म ज्ञानी एक ऊपर आस ब्रह्म ज्ञानी का नहीं विनाश ब्रह्म ज्ञानी का गरीबी समाह ब्रह्म ज्ञानी पर उपकार उमाह ब्रह्म ज्ञानी का नाही धंधा ब्रह्म ज्ञानी ले तावत बंदा ब्रह्म ज्ञानी का होए सो भला ब्रह्म ज्ञानी सुफल फला ब्रह्म ज्ञानी संग सगल उधार नानक ब्रह्म ज्ञानी जपै सगल संसार ब्रह्म ज्ञानी का एक रंग ब्रह्म ज्ञानी का बसे प्रभ संग ब्रह्म ज्ञानी का नाम आधार ब्रह्म ज्ञानी का नाम परिवार ब्रह्म ज्ञानी सदा सद जागत ब्रह्म ज्ञानी अहंबोध त्यागत ब्रह्म ज्ञानी कै मन परमानंद ब्रह्म ज्ञानी कै घर सदा आनंद ब्रह्म ज्ञानी सुख सहज निवास नानक ब्रह्म ज्ञानी का नहीं विनाश ब्रह्म ज्ञानी ब्रह्म का बेता ब्रह्म ज्ञानी एक संहिता ब्रह्म ज्ञानी कै होए अचिंत ब्रह्म ज्ञानी का निर्मल मंत ब्रह्म ज्ञानी जिस करै प्रभ आप ब्रह्म ज्ञानी का बड़ प्रताप ब्रह्म ज्ञानी का दर्श बड़ भागी पाई है ब्रह्म ज्ञानी का बल बल जाई है ब्रह्म ज्ञानी को खोज महेश्वर नानक ब्रह्म ज्ञानी आप परमेश्वर ब्रह्म ज्ञानी की कीमत नाहे ब्रह्म ज्ञानी के सकल मन माहे ब्रह्म ज्ञानी का कौन जाने भेद ब्रह्म ज्ञानी को सदा आदेश ब्रह्म ज्ञानी का कथया न जाय ति आखर ब्रह्म ज्ञानी सर्व का ठाकुर ब्रह्म ज्ञानी की मित कौन बखानै ब्रह्म ज्ञानी की गत ब्रह्म ज्ञानी जानै ब्रह्म ज्ञानी कै अंत न पार नानक ब्रह्म ज्ञानी को सदा नमस्कार ब्रह्म ज्ञानी सब सृष्ट का कर्ता ब्रह्म ज्ञानी सदजीवै नहीं मरता ब्रह्म ज्ञानी मुक्त जुक्त जी का दाता ब्रह्म ज्ञानी पूर्ण पुरुष विधाता ब्रह्म ज्ञानी अनाथ का नाथ ब्रह्म ज्ञानी का सब ऊपर हाथ ब्रह्म ज्ञानी का सकल आकार ब्रह्म ज्ञानी आप निरंकार ब्रह्म ज्ञानी की शोभा ब्रह्म ज्ञानी बनी नानक ब्रह्म ज्ञानी सर्व का धनी श्लोक उर तारै जो अंतर नाम सर्व मैं पीखै भगवान निमख निमख ठाकुर नमस्कार नानक ओह अपरस सगल निस्तार अष्टपदी मिथ्या ना ही रसना परस मन मह प्रीत निरंजन दर्श पर त्रिया रूप न बेख्या नेत्र सादगी टहल संत संग हेत करना सुने काहू की निंदा सबते जाने आपस को मंदा गुर प्रसाद बिख्या पर हर है मन की बास न मंत टरै इंद्री जित पंच दोख ते रहत नानक कोट मदे को ऐसा अपरस वैष्णो सो जसु परसो प्रसन्न बिसन की माया ते होए भिन्न कर्म करत हो वै निह कर्म तिस वैष्णो का निर्मल धर्म काहू फल की इच्छा नहीं बाशै केवल भगत कीर्तन संगराचै मन तन अंतर सिमरन गोपाल सब ऊपर होवत कृपाल आप दृढ़ है वृह नाम जपावै नानक हो वैष्णो परम गत पावै भगवती भगवंत भगत का रंग सगल त्यागै दुष्ट का संग मन ते बिनसै सगला भरम कर पूजै सगल पार ब्रह्म साध संग पापा मल खूवै तिस भगवती की मातु तुम होवै भगवंत की टहल करै नित नीत मंतन अर्पे बिसन प्रीत हर के चरण हृदय बसावै नानक ऐसा भगवती भगवंत को पावै सो पंडित जो मन प्रबोधै राम नाम आत्म मह सोधै राम नाम सार रस पीवै उस पंडित कै उपदेश जग जीवै हर की कथा हृदय बसावै सो पंडित फिर जो नावै वेद प्राण सिमरत बूझै मूल सूखम मह जाने असथूल चावर ना को दे उपदेश नानक उस पंडित को सदा देश बीज मंत्र सर्व को ज्ञान चौहर नाम जपै को नाम जो जो जपै तिस की गात होए साध संग पावै जन कोय कर कृपा अंतर उतारै पश प्रेत मुगद पाथर का उतारै सर्व रोग का औखद नाम कल्याण रूप मंगल गुण गाम काहू जुगत कते ना पाईऐ धर्म नानक तिस मिलै जिस लिखिया तुर कर्म जिसका मन पार ब्रह्म का निवास तिसका नाम सत राम दास आत्म राम तिस नदरी आया दास संतन पाए तिन पाया सदा निकट निकट हर जान सो दास दरगह प्रमाण अपने दास को आप कृपा करै तिस दास को सब सोची परै सगल संग आत्म उदास ऐसी जुगत नानक राम दास प्रभ की आज्ञा आत्म हितावै जीवन मुक्त सो कहावै
तैसा हरख तैसा उस सोग, सदा आनंद तै नहीं वियोग। तैसा सवर्ण तैसी उस माटी, तैसा अमृत तैसी भिख खाटी। तैसा मान तैसा अभिमान, तैसा रंक तैसा राजान। जो वरताए साई जुगत, नानक उह पुरख कही है जीवन मुक्त। पार ब्रह्म के सगले ठाओ, जित जित घर राखै तैसा तन नाओ। आपे करन करावन जोग, प्रभ भावै सोई फुन होग। पसरुआ पोहे अंत तरंग, लखे न जाहे पार ब्रह्म के रंग। जैसी मत दे तैसा प्रगास, पार ब्रह्म करता अविनाश। सदा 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 दयाल, सिमर सिमर नानक भए निहाल। श्लोक उस्तत करहे अनेक जन, अंत न पारा वार। नानक रचना प्रभ रची, बहुविध अनक प्रकार। अष्टपदी कई कोट होए पुजारी, कई कोट आचार व्यवहारी। कई कोट भय तीर्थवासी, कई कोट बन भरमे उदासी। कई कोट वेद के स्रोते, कई कोट तबीसर होते। कई कोट आत्म ध्यान धार है, कई कोट काव काव विचार है। कई कोट नव तन नाम त्याव है, नानक करते का अंत न पावे। कई कोट भय अभिमानी, कई कोट अंध अज्ञानी। कई कोट कृपण कठोर, कई कोट अभेगा आत्म निकोर। कई कोट पर दर्प कोहिरा, कई कोट पर दुख न करह। कई कोट माया थर्म माहे, कई कोट प्रदेश परमाहे। जित जित लावो तित तित लगना, नानक करते की जाने करता रचना। कई कोट सिद्ध जति जोगी, कई कोट राजे रस भोगी। कई कोट पंखी सर्प पाए, कई कोट पाथर बिरख नि बजाए। कई कोट पावन पानी बैसंतर, कई कोट देश भूमंडल। कई कोट शशि हर सूर नक्षत्र, कई कोट देव दानव इंद्र सिर छत्र। सगल समग्री अपने सूत धार है, नानक जिस जिस भाव है तिस तिस निस्तार है। कई कोट राजस तम सातक, कई कोट वेद प्राण सिमरत अर्थशास्त्र। कई कोट की रत्न समुंद, कई कोट नाना प्रकार जंत। कई कोट की ये चरजीवे, कई कोट गिरी मेर स्वर्ण थीवे। कई कोट जख किनर पिशाच, कई कोट भूत प्रेत सूकर मृगाच। सब ते नीर है सब हूते दूर, नानक आप अलिप्त रहे आप भरपूर। कई कोट पाताल के वासी, कई कोट नरक सुरग निवासी। कई कोट जन्म जीव अमर, कई कोट बहजोनी फिरै। कई कोट बैठत ही खाए, कई कोट काल थक पाहे। कई कोट किए तनवंत, कई कोट माया महचिंत। जह जह भाणा तह तह राखे, नानक सब कुछ प्रभ कै हाथे। कई कोट भय बैरागी, राम नाम संग तिन लिव लागी। कई कोट प्रभ कौ खोजंते, आत्म में पार ब्रह्म लहंते। कई कोट दर्शन प्रभ प्यास, तिनको मिलो प्रभ अविनाश। कई कोट मांगै सत संग, पार ब्रह्म तिन लागा रंग। जिनका होए आप सो प्रसन्न, नानक ते जिन सदा धन धन। कई कोट खानी अर खंड, कई कोट आकाश ब्रह्मांड। कई कोट होए अवतार, कई जुगत कीनो विस्थार। कई बार पसरियो पासार, सदा सदा एक एक अंकार। कई कोट कीने बपात, प्रभते हुए प्रभ माह समात। ताका अंत न जाने कोई, आपे आप नानक प्रभ सोए। कई कोट पार ब्रह्म के दास, तिन होवते आत्म प्रगास। कई कोट तत के बेते, सदा निहारे हे को नेत्रे। कई कोट नाम रस पीवै, अमर भय सद सद ही जीवै। कई कोट नाम गुण गावै, आत्म रस सुख सहज समावै। अपने जन कौ सास सास समारे, नानक होए परमेश्वर के प्यारे। श्लोक कर्ण कारण प्रभ एक है, दूसर नाही कोए। नानक तिस बलिहार नै, जल थल मही अल सोए। अष्टपदी कर्ण क्रामन करने जोग, जो तिस भावै सोई होग। खिन मह थाप उथापन हारा, अंत नहीं किश पारा वारा। हुक्मे धार अदर रहावे, हुक्मे उपजे हुक्म समावै। हुक्मे ऊच नीच व्यवहार, हुक्मे अनक रंग प्रकार। कर कर देखे अपनी वड़ियाई, नानक सब मैं रह समाई। प्रभ भावै मानुख गत पावै, प्रभ भावै तां पाथर तरावै।
प्रभ भावै बिन सास तिराखै, प्रभ भावै तां हर गुण भाखै, प्रभ भावै तां पतते उधारै, आप करै आपन विचारै, दोहसरिआं कै आप स्वामी, खेलै बिकसै अंतरजामी, जो भावै सो कार करावै, नानक दृष्टि अवर ना आवै, कहो मानुख ते क्या होयावै, जो तिस भावै सोई करावै, इसकै हाथ होए तां सब किछ ले, जो तिस भावै सोई करे, अनजानत विखिया मह रचै, जे जानते अपने आप बचै, परमह भूला दै दिसतावै, निमख माहे चार कुंठ फिर आवै, कर कृपा जिस अपनी भगत दे, नानक ते जन ना मिले, खिन मह नीच कीट कौ राज, पार ब्रह्म गरीब नवाज, जाका दृष्ट कछु न आवै, तिस तत्काल दह दिस प्रगटावै, जाको अपनी करै बखसीस, ताका लेखा न गणे जगदीश, जियो पिंड सब तिस की रास, घट घट पूर्ण ब्रह्म प्रगास, अपनी बनते आप बनाई, नानक जी वै देख बड़ाई, इसका बल नाही इस हाथ, करन करावन सर्व को नाथ, आज्ञाकारी बपरा जियो, जो तिस भावै सोई फुन थियो, कबहू चनीच मह बसै, कबहू सोग हरख रंग हसै, कबहू निंद चिंद व्यवहार, कबहू बकाश पयाल, कबहू बेता ब्रह्म विचार, नानक आप मिलावन हार, कबहू नृत करै भांत, कबहू सोए रहै दिन रात, कबहू महाक्रोध विकराल, कबहू सर्व के हो तरबाल, कबू होए बह बड़ राजा, कबू भिखारी नीच का साजा, कबहू आप कीर्त मह आवै, कबहू भला भला कहावै, ज्यों प्रभ राख तिवही रहै, गुर प्रसाद नानक सच कहै, कबू होए पंडित करे बखियान, कबहू मोहन धारी लावे ध्यान, कबहू तट तीर्थ इशनान, कबहू सिद्ध साधक मुख ज्ञान, कबहू कीट हस पतंग हो जिया, अणक जौन भरमै भरमिया, नाना रूप ज्यों सुहागी दिखावै, ज्यों प्रभ भावै तिवै नचावै, जो तिस भावै सोई होए, नानक दूजा वर न कोय, कबहू साध संगत इहु पावै, उस स्थान ते बहर ना आवै, अंतर होए ज्ञान प्रगास, उस स्थान का नहीं विनाश, मंत्र नाम रते इक रंग, सदा बसह पार ब्रह्म कै संग, ज्यों जल मह जल आए खटाना, त्यों ज्योति संग ज्योत समाना, मिट गए गावन पाए विश्राम, नानक प्रभ कै सद कुरबान, श्लोक सुखी बसै मसकीनिया, आप निवार तले, बड़े बड़े अहंकारिया, नानक गर्भ गले। अष्टपदी जिसके अंतर राज अभिमान, सो नरक पाती होवत समान, जो जानै मैं जो बनवंत, सो होवत बिष्टा का जंत, आपस को कर्मवंत कहावै, जन्म रह बहजून परमावै, धन भूम का जो करै गुमान, सो मूर्ख अंधा अज्ञान, कर कृपा जिसके हृदय गरीबी बसावै, नानक इहां मुक्त आगै सुख पावै, धनवंता होए कर गर भावै, तिरन समान का संग न जावै, बहु लश्कर मानुख ऊपर करे आस, पल भीतर तां का होए बनास, सब ते आप जानै बलवंत, खिन मै होए जै पसमंत, किसे न बदे आप अहंकारी, धर्म राय तिस करे खुवारी, गुरप्रसाद जाका मिटी अभिमान, सो जन नानक दरगह प्रमाण, कोट कर्म करै हों तारे, शर्म पावै सगले बिरथारे, अणक तपस्या करे अहंकार, नरक सुरग फिर अवतार, अणक जतन करया तम निंदर वै, हर दरगे को कैसे गवै, आपस को जो भला कहावै, तिसे भलाई निकट ना आवै, सर्व की रेन जाका मन होए, कहो नानक ताकि निर्मल सोए, जब लग जानै मुझते कछ होए, तब इसको सुख नाहीं कोय, जब इह जानै मैं किछ करता, तब लग गर्भ जोन मैं फिरता, जब धारै को बैरी मीत, तब लग निश्चल नाहीं चीत, जब लग मोह मगन संग माए, तब लग धर्म राय देश जाए, प्रभ कृपा ते बंधन टूटै, गुरप्रसाद नानक हों छूटै, सहस खटे लख का उठतावै, तृप्त नावै माया पाछै पावै, अणक भोग बिखिया कि करै, नह तृप्तावै खप खप मरै, बिना संतोख नहीं को राजै, सुपन मनोरथ बिरथे सब काजै, नाम रंग सर्व सुख होए, बड़भागी किसे प्राप्त होए, करन करावन आपे आप, सदा सदा नानक हर जाप, करन करावन करने हार, इसके हाथ कहाँ विचार, जैसी दृष्ट करे त्यासा होए, आपे आप आप प्रभ सोए, जो कुछ कीनो सो अपने रंग, सबते दूर सबहु कै संग, भूजा देखा करे विवेक, आपे एक आपे अनेक,
मरे न बिन से आवे न जाए, नानक सद ही रह समाए। आप उपदेसा समझे आप आपे रचिया सबके साथ, आप कीनो आपन विस्थार, सब कछ उसका ओह करने हार। उसते भिन्न कहो खिश होए, थान थनंतर एक सोए। अपने चलते आप करने हार, कौतक करे रंग अपार। मन में आप मन अपने माहे, नानक कीमत कह न जाए। सत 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 प्रभु स्वामी गुर प्रसाद कने वखियानी। सच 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 सब कीना, कोट मदे कने विरले चीना। भला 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 तेरा रूप, अत सुंदर अपार अनूप। निर्मल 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 तेरी बाणी, घट घट सुनी सरवण बखियानी। पवित्र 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 पनीत, नाम जपै नानक मन प्रीत। श्लोक संत सरन जो जन पर, सो जन उदर नहार। संत की निंदा नानका, बहुर बहुरे अवतार। अष्टपदी संत कै दुखन अर्ज खटै, संत कै दुखन जमते नहीं छुटै। संत कै दुखन सुख सब जाए, संत कै दुखन नरक में पाए। संत कै दुखन मत होए मलीन, संत कै दुखन सोभा तहीन। संत कह ते को रखे न कोई, संत कै दुखन थान भ्रष्ट होए। संत कृपाल कृपा जे करै, नानक संत संग निंदक भीतरै। संत कै दुखन ते मुख पवै, संतन कै दुखन कागजन लवै। संतन कै दुखन सर्प जोन पाए, संत कै दुखन त्रिगत जोन क्रमाए। संतन कै दुखन तृष्णा मह जलै, संत कै दुखन सब कुछ लै। संत कै दुखन तेज सब जाए, संत कै दुखन नीच नीच आए। संत दुखी कथा को नाहे, नानक संत भावे तह पीगत पाहे। संत का निंदक मह अतताई, संत का निंदक खिंटक न पाई। संत का निंदक मह हत्यारा, संत का निंदक परमेश्वर मारा। संत का निंदक राज तेहीन, संत का निंदक दुखिया अरदीन। संत का निंदक कौ सर्व रोग, संत का निंदक कौ सदा बिजोग। संत की निंदा दुख मह दुख, नानक संत भावे ता उसका भी होए मोख। संत का दुखी सदा पवित, संत का दुखी किसे का नहीं मित। संत कै दुखी कौ डान लागै, संत कै दुखी कौ सब त्यागै। संत का दुखी महंकारी, संत का दुखी सदा भिखारी। संत का दुखी जन्मे मरै, संत की दुख ना सुख ते टरै। संत कै दुखी कौ नाहीं ठाओ, नानक संत भावे तन लै मिलाए। संत का दुखी अद बीत टूटै, संत का दुखी कित काज ना पहुँचै। संत कै दुखी कौ ध्यान भरमाइयै, संत का दुखी उजड़ पाइयै। संत का दुखी अंतर थे थोथा, ज्यो सास बिना मृत की लोथा। संत कै दुखी की जड़ किश नाहे, अपन बीजा पे ही खाहे। संत कै दुखी कौ अवर न रख नहार, नानक संत भावे तन लै उबार। संत का दुखी इउं बिललाए, ज्यों जल भी हुण मछली तड़फड़ाए। संत का दुखी भूखा नहीं राजै, ज्यों पावक ईंधन नहीं तरापै। संत का दुखी छुटे अकेला, ज्यों बुआड़ तिल खेत माहें दुहेला। संत का दुखी धर्म ते रहत, संत का दुखी सद मिथ्या कहत। किरत निंदक का तुरही पया, नानक जो तुस भावै सोई थिया। संत का दुखी बिगड़ रूप हो जाए, संत का दुखी को दरगह मिले सजाए। संत का दुखी सदा सहकाई है, संत का दुखी न मरे न जीवाई है। संत कै दुखी की पूजे न आसा, संत का दुखी उठ चले निराशा। संत का दुख न तृष्टा कोई, जैसा भावे तैसा कोई होए। भया किरत न मेटा कोई, नानक जाने सच्चा सोए। साब काट तिसके ओह करने हार, सदा सदा तिसको नमस्कार। प्रभु की उस्तत करहो दिन रात, तिसे त्या बहु सास गिरास। सब कछ वरत तिसका किया, जैसा करे तैसा खोथिया। अपना खेल आप करने हार, दूसर कौन कहे विचार। जिसनु कृपा करै तिस आपन नाम दे, बड़ भागे नानक जन से। श्लोक तज हो सियानप सुर जन, सिमर हो हर हर राय। एक आस हर मन रखो, नानक दुख परम पौ जाए। अष्टपदी मानुख की टेक, बिरथी सब जान। देवन कौ एक है भगवान, जिसकै दिए रहे अगाए। बहर न तृष्णा लागे आए, मारे राखे कुआप। मानुख कै किश नाहीं हाथ,
ਤਿਸਕਾ ਹੁਕਮ ਬੂਝ ਸੁਖ ਹੋਏ, ਤਿਸਕਾ ਨਾਮ ਰਖ ਕੰਠ ਪਰੋਏ। ਸਿਮਰ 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 ਪ੍ਰਭ ਸੋਏ, ਨਾਨਕ ਬਿਘਨ ਲਾਗੈ ਕੋਏ। ਉਸਤਤ ਮਨ ਮਹਿ ਕਰ ਨਿਰੰਕਾਰ, ਕਰ ਮਨ ਮੇਰੇ ਸਤ ਵਿਵਹਾਰ। ਨਿਰਮਲ ਰਸਨਾਇ ਅੰਮ੍ਰਿਤ ਪੀਓ, ਸਦਾ ਸੁਹੇਲਾ ਕਰ ਲਿਹ ਜੀਓ। ਨੈਣੋ ਭੇਖ ਠਾਕੁਰ ਕਾ ਰੰਗ, ਸਾਧ ਸੰਗ ਬਿਨਸੈ ਸਭ ਸੰਗ। ਚਰਨ ਚਲਹੁ ਮਾਰਗ ਗੋਬਿੰਦ, ਮਿਟਹਿ ਪਾਪ ਜਪੀਐ ਹਰਬਿੰਦ। ਕਰ ਹਰ ਕਰਮ ਸਰਵਨ ਹਰ ਕਥਾ, ਹਰ ਦਰਗਹਿ ਨਾਨਕ ਊਜਨ ਮਥਾ। ਬੜਭਾਗੀ ਤੇ ਜਨ ਜਗ ਮਾਹੇ, ਸਦਾ ਸਦਾ ਹਰ ਕੇ ਗੁਣ ਗਾਹੇ। ਰਾਮ ਨਾਮ ਜੋ ਕਰੇ ਵਿਚਾਰ, ਸੇ ਧਨਵੰਤ ਗਣੀ ਸੰਸਾਰ। ਮਨ ਤਨ ਮੁਖ ਬੋਲੇ ਹਰ ਮੁਖੀ, ਸਦਾ ਸਦਾ ਜਾਣੋ ਤੇ ਸੁਖੀ। ਏਕੋ ਏਕ ਏਕ ਪਛਾਨੈ, ਇਹ ਤੁਤ ਕੀ ਉਹ ਸੋਝੀ ਜਾਣੈ। ਨਾਮ ਸੰਗ ਜਿਸ ਕਾ ਮਨ ਮਾਨਿਆ, ਨਾਨਕ ਤੇ ਨਿਰੰਜਨ ਜਾਣਿਆ। ਗੁਰਪ੍ਰਸਾਦ ਆਪਣੇ ਆਪ ਸੂਝੈ, ਤਿਸਕੀ ਜਨ ਤ੍ਰਿਸ਼ਨਾ ਬੂਝੈ। ਸਾਧ ਸੰਗ ਹਰ ਹਰ ਜਸ ਕਹਿਤ, ਸਰਬ ਰੋਗ ਤੇ ਉਹ ਹਰਜਨ ਰਹਿਤ। ਅਣਦਿਨ ਕੀਰਤਨ ਕੇਵਲ ਬਖਿਆਨ, ਗ੍ਰਿਸਥ ਮੈਂ ਸੋਈ ਨਿਰਵਾਣ। ਏਕ ਉਪਰ ਜਿਸ ਜਨ ਕੀ ਆਸਾ, ਤਿਸਕੀ ਕਟੀਐ ਜਮ ਕੀ ਫਾਸਾ। ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਕੀ ਜੇ ਸਮਨ ਭੂਖ, ਨਾਨਕ ਤਿਸੇ ਨ ਲਾਗੈ ਦੂਖ। ਜਿਸ ਕਉ ਹਰ ਪ੍ਰਭ ਮਨ ਚੇਤ ਆਵੈ, ਸੋ ਸੰਤ ਸੁਹੇਲਾ ਨਹੀਂ ਡੁਲਾਵੈ। ਜਿਸ ਪ੍ਰਭ ਆਪਣਾ ਕਿਰਪਾ ਕਰੈ, ਸੋ ਸੇਵਕ ਕਉ ਕਿਸ ਤੇ ਡਰੈ। ਜੈਸਾ ਸਾ ਤੈਸਾ ਦ੍ਰਿਸ਼ਟਾਇਆ, ਆਪਣੇ ਕਾਰਜ ਮਹਿ ਆਪ ਸਮਾਇਆ। ਸੋਦਤ ਸੀਜਿਆ, ਗੁਰਪ੍ਰਸਾਦ ਤਤ ਸਭ ਬੂਝਿਆ। ਜਪ ਦੇਖੋ ਤਬ ਸਭ ਕਸ਼ਮੂਲ, ਨਾਨਕ ਸੋ ਸੂਖਮ ਸੋਈ ਅਸਥੂਲ। ਨੈ ਖਿਸ਼ ਜਨਮੈ ਨੈ ਖਿਸ਼ ਮਰੈ, ਆਪਣ ਚਲ ਤੇ ਆਪ ਹੀ ਕਰੈ। ਆਮਨ ਜਾਮਨ ਦ੍ਰਿਸ਼ਟ ਅਨਦ੍ਰਿਸ਼ਟ, ਆਗਿਆਕਾਰੀ ਧਾਰੀ ਸਭ ਸ੍ਰਿਸ਼ਟ। ਆਪੇ ਆਪ ਸਗਲ ਮਹਿ ਆਪ, ਅਣਕ ਜੁਗਤ ਰਚ ਥਾਪ ਥਾਪ। ਅਵਨਾਸੀ ਨਾਹੀ ਕਿਛ ਖੰਡ, ਧਾਰਨ ਧਾਰ ਰਹੋ ਬ੍ਰਹਿਮੰਡ। ਅਲਾਖਾ ਭੀਵ ਪੁਰਖ ਪ੍ਰਤਾਪ, ਆਪ ਜਪਾਏ ਤਾਂ ਨਾਨਕ ਜਾਪ। ਜਿਨ ਪ੍ਰਭ ਜਾਤਾ ਸੋ ਸੁਭਾਵੰਤ, ਸਗਲ ਸੰਸਾਰ ਉਦਰੈ ਤਨਮੰਤ। ਪ੍ਰਭ ਕੇ ਸੇਵਕ ਸਗਲ ਉਧਾਰਨ, ਪ੍ਰਭ ਕੇ ਸੇਵਕ ਦੁਖ ਵਿਸਾਰਨ। ਆਪੇ ਮੇਲ ਲਏ ਕਿਰਪਾਲ, ਗੁਰ ਕਾ ਸ਼ਬਦ ਜਪ ਭਏ ਨਿਹਾਲ। ਉਨ ਕੀ ਸੇਵਾ ਸੋਈ ਲਾਗੈ, ਜਿਸਨੂੰ ਕਿਰਪਾ ਕਰੇ ਬੜਭਾਗੈ। ਨਾਮ ਜਪਤ ਪਾਵੇ ਵਿਸਰਾਮ, ਨਾਨਕ ਤਿੰਨ ਪੁਰਖ ਕਉ ਤੁਮ ਕਰਮਾਣ। ਜੋ ਕੁਛ ਕਰੈ ਸੋ ਪ੍ਰਭ ਕਾ ਰੰਗ, ਸਦਾ ਸਦਾ ਬਸੇ ਹਰ ਸੰਗ। ਸਹਿਜ ਸੁਭਾਏ ਹੋਵੈ ਸੋ ਹੋਏ, ਕਰਨੇ ਹਰ ਪਛਾਣੈ ਸੋਏ। ਪ੍ਰਭ ਕਾ ਕੀਆ ਜਨ ਮੀਠ ਲਗਾਨਾ, ਜੈਸਾ ਸਾ ਤੈਸਾ ਦ੍ਰਿਸ਼ਟਾਨਾ। ਜਿਸ ਤੇ ਉਪਜੇਤ ਸਮਾਏ ਸਮਾਏ, ਉਹ ਸੁਖ ਨਿਧਾਨ ਉਨਹੂੰ ਬਣ ਆਏ। ਆਪਸ ਕਉ ਆਪ ਦੀਨੋ ਮਾਨ, ਨਾਨਕ ਪ੍ਰਭ ਜਨ ਏਕੋ ਜਾਨ। ਸਲੋਕ ਸਰਬ ਕਲਾ ਭਰਪੂਰ ਪ੍ਰਭ, ਬਿਰਥਾ ਜਾਨਨ ਹਾਰ। ਜਾ ਕੈ ਸਿਮਰਨ ਉਦਰੀ ਹੈ, ਨਾਨਕ ਤਿਸ ਬਲਿਹਾਰ। ਅਸਟਪਦੀ ਟੂਟੀ ਗੰਢਨ ਹਾਰ ਗੋਪਾਲ, ਸਰਬ ਜੀਆਂ ਆਪੇ ਪ੍ਰਤਪਾਲ। ਸਗਲ ਕੀ ਚਿੰਤਾ ਜਿਸ ਮਨ ਮਾਹੇ, ਤਿਸ ਤੇ ਬਿਰਥਾ ਕੋਈ ਨਾਹੇ। ਰੇ ਮਨ ਮੇਰੇ ਸਦਾ ਹਰ ਜਾਪ, ਅਵਨਾਸੀ ਪ੍ਰਭ ਆਪੇ ਆਪ। ਆਪਣ ਕੀ ਆ ਕਛੂ ਨਾ ਹੋਏ, ਜਿਸ ਪ੍ਰਾਣੀ ਲੋਚਿਆ ਕੋਏ। ਤਿਸ ਬਿਨ ਨਾਹੀ ਤੇਰਾ ਕਿਛ ਕਾਮ, ਗਤ ਨਾਨਕ ਜਪ ਏਕ ਹਰ ਨਾਮ। ਰੂਪਵੰਤ ਹੋਏ ਨਾਹੀ ਮੋਹ ਹੈ, ਪ੍ਰਭ ਕੀ ਜੋਤ ਸਗਲ ਘੱਟ ਸੋ ਹੈ। ਧਨਵੰਤਾ ਹੋਏ ਕਿਆ ਕੋ ਗਰਬ ਹੈ, ਜਾਂ ਸਭ ਕੁਛ ਤਿਸਕਾ ਦੀਆ ਦਰਬ ਹੈ। ਅਤ ਸੂਰਾ ਜੇ ਕੋ ਕਹਾਵੈ, ਪ੍ਰਭ ਕੀ ਕਲਾ ਬਿਨਾ ਕਹਿਤਾਵੈ। ਜੇ ਕੋ ਹੋਏ ਬਹਿ ਦਾਤਾਰ, ਤਿਸ ਦਿਨ ਹਾਰ ਜਾਣਾ ਗਾ ਵਾਰ। ਜਿਸ ਗੁਰਪ੍ਰਸਾਦ ਟੂਟੇ ਹਾਂ ਰੋਗ, ਨਾਨਕ ਸੋ ਜਨ ਸਦਾ ਅਰੋਗ। ਜਿਉਂ ਮੰਦਰ ਕਉ ਥਾਮੈ ਥੰਮਣ, ਤਿਉਂ ਗੁਰ ਕਾ ਸ਼ਬਦ ਮਨਹਿ ਅਸਥੰਮਣ। ਜਿਉਂ ਪਾ ਖਾਨ ਨਾਵ ਝੜਤਰੈ, ਪ੍ਰਾਣੀ ਗੁਰ ਚਰਨ ਲਗਤ ਨਿਸਤਰੈ। ਜਿਉਂ ਅੰਧਕਾਰ ਦੀਪਕ ਪ੍ਰਗਾਸ, ਗੁਰਦਰਸ਼ਨ ਦੇਖ ਮਨ ਹੋਏ ਵਿਗਾਸ। ਜਿਉਂ ਮਹਾਂਵਧਿਆਣ ਮਹਿ ਮਾਰਗ ਪਾਵੈ, ਤਿਉ ਸਾਧੂ ਸੰਗ ਮਿਲ ਜੋਤ ਪ੍ਰਗਟਾਵੈ। ਤਿੰਨ ਸੰਤਨ ਕੀ ਬਾਂਸ਼ ਧੂਰ, ਨਾਨਕ ਕੀ ਹਰਲੋਚਾ ਪੂਰ। ਮਨ ਮੂਰਖ ਕਾਹੇ ਬਿਲਾਈ ਹੈ, ਪੁਰਬ ਲਿਖੇ ਕਾ ਲਿਖਿਆ ਪਾਈ ਹੈ। ਦੁਖ ਸੁਖ ਪ੍ਰਭ ਦੇਵ ਨਹਾਰ, ਅਵਰ ਤਿਆਗ ਤੂੰ ਤਿਸੇ ਚਿਤਾਰ। ਜੋ ਕਛ ਕਰੈ ਸੋਈ ਸੁਖ ਮਾਨ, ਭੁੱਲਾ ਕਾਹੇ ਫਿਰੇ ਅਜਾਣ। ਕੌਣ ਬਸਤੇ ਆਈ ਤੇਰਾ ਸੰਗ, ਲਪਟ ਰਹੋ ਰਸ ਲੋਭੀ ਪਤੰਗ। ਰਾਮ ਨਾਮ ਜਪ ਹਿਰਦੇ ਮਾਹੇ, ਨਾਨਕ ਪਤ ਸੇਤੀ ਘਰ ਜਾਹੇ। ਜਿਸ ਵੱਖਰ ਕਉ ਲੈਣ ਤੂੰ ਆਇਆ, ਰਾਮ ਨਾਮ ਸੰਤਨ ਘਰ ਪਾਇਆ। ਤਜ ਅਭਿਮਾਨ ਲਿਹੋ ਮਨ ਮੋਲ, ਰਾਮ ਨਾਮ ਹਿਰਦੇ ਮਹਤੋਲ। ਲਾਦ ਖੇਪ ਸੰਤੈ ਸੰਚਾਲ, ਅਵਰ ਤਿਆਗ ਵਿਖਿਆ ਜੰਜਾਲ। ਧੰਨ ਧੰਨ ਕਹਿ ਸਭ ਕੋਏ, ਮੁਖ ਉਜਲ ਹਰ ਦਰਗਹਿ ਸੋਏ। ਇਹੋ ਵਾਪਾਰ ਵਿਰਲਾ ਵਾਪਾਰ ਹੈ, ਨਾਨਕ ਤਾਂ ਕਹਿ ਸਦ ਬਲਿਹਾਰ ਹੈ।
चरण साध के धोए धोए पीव अर प्रसाद को अपना जीव। साध की धूर करो इशनान, साध उपर जाइए कुर्बान। साध सेवा वडभागी पाई है, साध संग हर कीर्तन गाई है। अणक बिघन ते साधु राखै, हर गुण गाए अमृत रस चाखै। ओट कही संतै दर आया, सर्व सुख नानक थे पाया। मृत कौ जीवा लनहार, भूखे कौ देवत आधार। सर्व निधान जाके दृष्टि माहे, पुरब लिखे का लह न पाहे। सब किस तिसका ओह करने जोग, तिसमिन दूसर हुआ न होगा। जप जन सदा सदा दिन रहनी, सब ते ऊच निर्मल एह करनी। कर कृपा जिस कौ नाम दिया, नानक सो जन निर्मल थिया। जाके मन गुर की प्रतीत, तिस जन आवै हर प्रभ चीत। भगत भगत सुनिए तहलोए, जाके हृदय को होए। सच करने सच ताकि रहत, सच हृदय सत मुख कहत। साची दृष्ट साचा आकार, सच वर्त साचा पासार। पार ब्रह्म जिन सच कर जाता, नानक सो जन सच सुमता। श्लोक रूप न रेख न रंग किश, त्रिगुण ते प्रभ भिन्न। तिसहे बुझाए नानका, जिस हुवै सो प्रसन्न। अष्टपदी अविनाशी ब्रह्मन में राख, मानुख की तू प्रीत त्याग। जिससे परै नाहीं किश कोए, सर्व निरंतर एको सोए। आपे बिना आपे दाना, गहर गंभीर गहीर सुजाना। पार ब्रह्म परमेश्वर गोबिंद, कृपा निधान दयाल बखसंद। साध तेरे की चरनी पाओ, नानक कह मन एहो नराओ। मनसा पूर्ण सरना जोग, जो कर पाया सोई होग। हरन परन जाका नेत्र फोर, तिसका मंत्र न जाने होर। आनंद रूप मंगल सद जाक, सर्व थोक सुनिए घर ताक। राज मह राज जोग मह जोगी, तप मह तपीसर गृहस्थ मह भोगी। त्याए त्याए भगत सुख पाया, नानक तिस पुरख का किनियंत न पाया। जाकी लीला की मित नाहे, सगल देव हारे अवगाहे। पिता का जन्म के जाने पूत, सगल पुरोही अपने सूत। समत ज्ञान ध्यान जिन दे, जनदास नाम त्या वैसे। तिह गुण मैं जाको प्रमाए, जन्म मरे फिरे आवे जाए। ऊच नीच तिसके अस्थान, जैसा जनावै तैसा नानक जान। नाना रूप नाना जाके रंग, नाना भेख करे एक रंग। नाना बिद किनो विस्तार, प्रभ अविनाशी एकंकार। नाना चलत करे खिन माहे, पूर रहो पूर्ण सब ठाए। नाना बिद करबंत बनाई, अपनी कीमत आपे पाई। सब घट तिसके सब तिसके ठाओ, जप जप जीवन नानक हर नाओ। नाम के धारे सगले जंत, नाम के धारे खंड ब्रह्मांड। नाम के धारे सिमरत वेद प्राण, नाम के धारे सुनन ज्ञान ध्यान। नाम के धारे आगास पाताल, नाम के धारे सगल आकार। नाम के धारे प्रिया सब भवन, नाम के संग उदरे सुन सरवण। कर कृपा जिसे अपने नाम लाए, नानक चौथे पद में सो जन गत पाए। रूप सत जाका सत अस्थान, पुरख सत केवल प्रधान। करतूत सत सत जाकी बाणी, सत पुरख सब माहे समाणी। सत कर्म जाकी रचना सत, मूल सत सत उत्पत। सत करनी निर्मल निर्मली, जिसे बुझाए तसे सब भली। सत नाम प्रभ का सुखदाई, विश्वास सत नानक गुर ते पाई। सत वचन साधु उपदेश, सत्य जन जा हृदय प्रवेश। सत निरत बूझे जे कोय, नाम जपत ता की गत होए। आप सत किया सब सत, आपे जाने अपनी मित गत। जिसकी सृष्ट सो करने हार, अवरना बूझ करत विचार। करते के मित न जाने किया, नानक जो तिस भावे सो वर्तिया। बिस्मन बिस्म भय बिस्माद, जिन बूझया तिस आया सुवाद। प्रभ कै रंग राज जन रहे, गुर कै बचन पदार्थ लहे। ओए दाते दुख काटन हार, जा कै संग तरै संसार। जन का सेवक सोवट भागी, जन कै संग एक लिव लागी। गुण गोबिंद कीर्तन जन गावै, गुर प्रसाद नानक फल पावै। श्लोक आद सच जुगाद सच है, पे सच नानक होसी पे सच।
ਅਸ਼ਟਪਦੀ ਚਰਨਾ ਸਤ ਸਤ ਪ੍ਰਸਨਹਾਰ ਪੂਜਾ ਸਤ ਸਤ ਸੇਵਦਾਰ ਦਰਸ਼ਨ ਸਤ ਸਤ ਪੇਖਨਹਾਰ ਨਾਮ ਸਤ ਸਤ ਧਿਆਵਨਹਾਰ ਆਪ ਸਤ ਸਤ ਸਭ ਧਾਰੀ ਆਪੇ ਗੁਣ ਆਪੇ ਗੁਣਕਾਰੀ ਸ਼ਬਦ ਸਤ ਸਤ ਪ੍ਰਭ ਭਗਤਾ ਸੁਰਤ ਸਤ ਸਤ ਜਸ ਸੰਤਾ ਬੂਜਨਹਾਰ ਕਉ ਸਤ ਸਭ ਹੋਏ ਨਾਨਕ ਸਤ ਸਤ ਪ੍ਰਭ ਸੋਏ ਸਤ ਸਰੂਪ ਹਿਰਦੈ ਜਿਨ ਮਾਨਿਆ ਕਰਨ ਕਰਾਮਨ ਤਿਨ ਮੂਲ ਪਛਾਨਿਆ ਜਾ ਕਰ ਹਿਰਦੈ ਵਿਸ਼ਵਾਸ ਪ੍ਰਭ ਆਇਆ ਤਤ ਗਿਆਨ ਤਿਸ ਮਨ ਪ੍ਰਗਟਾਇਆ ਭੈ ਤੇ ਨਿਰਭਾ ਹੋਏ ਪਸਾਨਾ ਜਿਸ ਤੇ ਉਪਜੈ ਤਿਸ ਮਾਹੇ ਸਮਾਨਾ ਬਸ ਮਾਹੇ ਲੇ ਬਸ ਗੜਾਈ ਤਾਕੋ ਭਿੰਨ ਨਾ ਕਹਿਣਾ ਜਾਈ ਬੂਜੈ ਬੂਜਨ ਹਾਰ ਵਿਵੇਕ ਨਾਰਾਇਣ ਮਿਲ ਨਾਨਕ ਏਕ ਠਾਕੁਰ ਕਾ ਸੇਵਕ ਆਗਿਆਕਾਰੀ ਠਾਕੁਰ ਕਾ ਸੇਵਕ ਸਦਾ ਪੁਜਾਰੀ ਠਾਕੁਰ ਕੇ ਸੇਵਕ ਹੈ ਮਨ ਪ੍ਰਤੀਤ ਠਾਕੁਰ ਕੇ ਸੇਵਕ ਕੀ ਨਿਰਮਲ ਰੀਤ ਠਾਕੁਰ ਕਾ ਸੇਵਕ ਜਾਨੈ ਸੰਗ ਪ੍ਰਭ ਕਾ ਸੇਵਕ ਨਾਮ ਕੈ ਰੰਗ ਸੇਵਕ ਪ੍ਰਭ ਪਾਲਨਹਾਰਾ ਸੇਵਕ ਕੀ ਰਾਖੇ ਨਿਰੰਕਾਰਾ ਸੋ ਸੇਵਕ ਜਿਸ ਦਇਆ ਪ੍ਰਭ ਧਾਰੈ ਨਾਨਕ ਸੋ ਸੇਵਕ ਸਾਸ ਸਾਸ ਸਮਾਰੈ ਆਪਣੇ ਜਨ ਕਾ ਪਰਦਾ ਢਾਕੈ ਆਪਣੇ ਸੇਵਕ ਕੀ ਸਰ ਪਰ ਰਾਖੈ ਆਪਣੇ ਦਾਸ ਕਉ ਦੇ ਵਡਾਈ ਆਪਣੇ ਸੇਵਕ ਕੋ ਨਾਮ ਜਪਾਈ ਆਪਣੇ ਸੇਵਕ ਕੀ ਆਪ ਪਤ ਰਾਖੈ ਤਾਂ ਕਿ ਗਤ ਮਿਤ ਕੋਈ ਨ ਲਾਖੈ ਪ੍ਰਭ ਕੇ ਸੇਵਕ ਕੋ ਨਾ ਪਹੁੰਚੈ ਪ੍ਰਭ ਕੇ ਸੇਵਕ ਊਚ ਤੇ ਊਚੇ ਜੋ ਪ੍ਰਭ ਆਪਣੀ ਸੇਵਾ ਲਾਇਆ ਨਾਨਕ ਸੋ ਸੇਵਕ ਦੈ ਤਿਸ ਪ੍ਰਗਟਾਇਆ ਨੇਕੀ ਕੀ ਰੀਮਾ ਕਲ ਰਾਖੈ ਭਸਮ ਕਰੈ ਲਸ਼ਕਰ ਕੋਟ ਲਾਖੈ ਜਿਸ ਕਾ ਸਾਥ ਨ ਕਾਟ ਤੇ ਆਪ ਤਾਂ ਕੋ ਰਾਖਤ ਦੇ ਕਰ ਹਾਥ ਮਾਨਸ ਯਤਨ ਕਰਤ ਬਹੁ ਭਾਂਤ ਤਿਸਕੇ ਕਰਤਵ ਬਿਰਥੇ ਜਾਤ ਮਾਰੇ ਨ ਰਾਖੇ ਅਵਰ ਨ ਕੋਈ ਸਰਬ ਜੀਆਂ ਕਾ ਰਾਖਾ ਸੋਏ ਕਾਹੇ ਸੋਚ ਕਰੇ ਰੇ ਪ੍ਰਾਣੀ ਜਪ ਨਾਨਕ ਪ੍ਰਭ ਲਖ ਵਡਾਣੀ ਬਾਰੰਗ ਬਾਰ ਬਾਰ ਪ੍ਰਭ ਜਪੀਐ ਪੀ ਅਮਰਤੇ ਮੰਤਨ ਤ੍ਰਪੀਐ ਨਾਮ ਰਤਨ ਜਿਨ ਗੁਰਮੁਖ ਪਾਇਆ ਤਿਸ ਕਿਛ ਅਵਰ ਨਾਹੀਂ ਦ੍ਰਿਸ਼ਟਾਇਆ ਨਾਮ ਧਨ ਨਮ ਰੂਪ ਰੰਗ ਨਮ ਸੁਖ ਹਰ ਨਾਮ ਕਾ ਸੰਗ ਨਾਮ ਰਸ ਜੋ ਜਨ ਤ੍ਰਿਪਤਾਨੇ ਮੰਤਨ ਨਾਮੇ ਨਾਮ ਸਮਾਨੇ ਉਠਤ ਬੈਠਤ ਸੋਭਤ ਨਾਮ ਕਹੁ ਨਾਨਕ ਜਨ ਕੈ ਸਦ ਕਾਮ ਬੋਲਹੁ ਜਸ ਜਿਹ ਬਾਦਨ ਰਾਤ ਪ੍ਰਭ ਆਪਣੇ ਜਨ ਕੀ ਨੀਂਦਾਤ ਕਰਹਿ ਭਗਤ ਆਤਮ ਕੈ ਚਾਏ ਪ੍ਰਭ ਆਪਣੇ ਸੁ ਰਹਿ ਸਮਾਏ ਜੋ ਹੋਵਾ ਹੋਵਤ ਸੋ ਜਾਨੈ ਪ੍ਰਭ ਆਪਣੇ ਕਾ ਹੁਕਮ ਪਛਾਨੈ ਤਿਸ ਕੀ ਮਹਿਮਾ ਕੌਣ ਬਖਾਨੋ ਤਿਸ ਕਾ ਗੁਣ ਕਹਿ ਇੱਕ ਨ ਜਾਨੋ ਆਠ ਪਹਿਰ ਪ੍ਰਭ ਸੇ ਹਜੂਰੇ ਕਹੁ ਨਾਨਕ ਸੇਈ ਜਨ ਪੂਰੇ ਮਨ ਮੇਰੇ ਤਿਨ ਕੀ ਓਟ ਲਿਹੇ ਮਨ ਤਨ ਆਪਣਾ ਤਿਨ ਜਨ ਦੇਹੇ ਜਿਨ ਜਨ ਆਪਣਾ ਪ੍ਰਭੂ ਪਛਾਤਾ ਸੋ ਜਨ ਸਰਬ ਥੋਕ ਕਾ ਦਾਤਾ ਤਿਸ ਕੀ ਸਰਨ ਸਰਬ ਸੁਖ ਪਾਵੈ ਤਿਸਕੇ ਦਰਸਾ ਪਾਪ ਮਿਟਾਵੈ ਅਵਰ ਸਿਆਣਪ ਸਗਲੀ ਛਾੜ ਤਿਸ ਜਨ ਕੀ ਤੂੰ ਸੇਵਾ ਲਾਗ ਆਵਨ ਜਾਨ ਨ ਹੋਵੇ ਤੇਰਾ ਨਾਨਕ ਤਿਸ ਜਨ ਕੇ ਪੂਜੋ ਸਦ ਪੈਰਾ ਸਲੋਕ ਸਤਪੁਰਖ ਜਿਨ ਜਾਣੇ ਆ ਸਤਗੁਰ ਤਿਸ ਕਾ ਨਾਉ ਤਿਸ ਕਾ ਸੰਗ ਸਿੱਖ ਉਦਰੈ ਨਾਨਕ ਹਰ ਗੁਣ ਗਾਉ ਅਸ਼ਟਪਦੀ ਸਤਿਗੁਰ ਸਿੱਖ ਕਰੈ ਪ੍ਰਤਪਾਲ ਸੇਵਕ ਗੁਰਸਦਾਂ ਦਿਆਲ ਸਿੱਖ ਕੀ ਗੁਰ ਦੁਰਮਤ ਮਲਹਿਰੈ ਗੁਰਬਚਨੀ ਹਰਨਾਮ ਉਚਰੈ ਸਤਿਗੁਰ ਸਿੱਖ ਕੇ ਬੰਧਨ ਕੱਟੈ ਗੁਰ ਕਾ ਸਿੱਖ ਵਿਕਾਰ ਤੇ ਹਟੈ ਸਤਿਗੁਰ ਸਿੱਖ ਕਉ ਨਾਮ ਧਨ ਦੇ ਗੁਰ ਕਾ ਸਿੱਖ ਵਡਭਾਗੀ ਹੈ ਸਤਿਗੁਰ ਸਿੱਖ ਕਾ ਹਲਤ ਪਲਤ ਸਵਾਰੈ ਨਾਨਕ ਸਤਿਗੁਰ ਸਿੱਖ ਕਉ ਜੀ ਨਾਲ ਸਮਾਰੈ ਗੁਰ ਕੈ ਗ੍ਰਹਿ ਸੇਵਕ ਜੋ ਰਹੈ ਗੁਰ ਕੀ ਆਗਿਆ ਮਨ ਮੈਂ ਸਹੈ ਆਪਸ ਕੋ ਕਰਕਛ ਨ ਜਨਾਵੈ ਹਰ ਹਰ ਨਾਮ ਹਿਰਦੈ ਸਤਿ ਧਿਆਵੈ ਮਨ ਵੇਚੈ ਸਤਿਗੁਰ ਕੈ ਪਾਸ ਤਿਸ ਸੇਵਕ ਕੇ ਕਾਰਜ ਰਾਸ ਸੇਵਾ ਕਰਤ ਹੋਏ ਨਿਹਕਾਮੀ ਤਿਸ ਕਾ ਹੋਤ ਪ੍ਰਾਪਤ ਸਵਾਮੀ ਆਪਣੀ ਕਿਰਪਾ ਚ ਸਿਆਪ ਕਰੇ ਨਾਨਕ ਸੋ ਸੇਵਕ ਗੁਰ ਕੀ ਮਤ ਲੇ ਬਿਸ ਬਿਸਵੇ ਗੁਰ ਕਾ ਮਨ ਮਾਨੈ ਸੋ ਸੇਵਕ ਪਰਮੇਸ਼ਰ ਕੀ ਗਤ ਜਾਨੈ ਸੋ ਸਤਿਗੁਰ ਜਿਸ ਹਿਰਦੈ ਹਰਨਾਉ ਅਣਕ ਬਾਰ ਗੁਰ ਕਾ ਬਲ ਜਾਉ ਸਰਬ ਨਿਧਾਨ ਜੀ ਕਾ ਦਾਤਾ ਆਠ ਪਹਿਰ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਰੰਗ ਰਾਤਾ ਬ੍ਰਹਮ ਜਨ ਜਨ ਮਹਿ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਇੱਕ ਆਪ ਨਹੀਂ ਕਛ ਭਰਮ ਸਹਿਸ ਸਿਆਣਪ ਲਿਆ ਨ ਜਾਈਐ ਨਾਨਕ ਐਸਾ ਗੁਰ ਵਡਭਾਗੀ ਪਾਈਐ ਸਫਲ ਦਰਸ਼ਨ ਪੇਖਤ ਪੁਨੀਤ ਪਰਸਤ ਚਰਨ ਗਤ ਨਿਰਮਲ ਰੀਤ ਭੇਟ ਤਸੰਗ ਰਾਮ ਗੁਣ ਰਵੇ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਕੀ ਦਰਗੇ ਖਵੇ ਸੁਨ ਕਰ ਬਚਨ ਕਰਨ ਅਗਾਨੇ ਮਨ ਸੰਤੋਖ ਆਤਮ ਪਤੀਆਨੇ
पूरा गुर अख्यो जा का मंत्र अमृत दृष्टि भेख है संत गुण बेअंत कीमत नहीं पाई नानक जिस भाव तसलै मलाए जेह भाए उस्तत अनेक सतपुरख पूर्ण विवेक काहू बोल न पौचित प्राणी अगम अगोचर प्रभ निर्वाणी निराहार निर्वैर सुखदाई ताकि कीमत किन्ने न पाई अनक भगत बंदन नित करै चरण कमल हृदय सिमरै सत बलिहारी सतगुरे अपने नानक जिस प्रसाद ऐसा प्रभ जपने एहो हरस पावै जन कोई अमृत पीवै अमृत होए उस पुरख का नाहीं कदे विनाश जाके मन प्रगटे गुणतास आठ पहर हर का नाम ले सच उपदेश शिव कौ दे मोह माया के संग नलेप मन में राखे हर हर एक अंधकार दीपक प्रगासे नानक परम मोह दुख तै ते नासे तपत माहे ठांड वरताई अनंत भया दुख नाठे पाई जन्म मरण के मिटे अंदेसे साधु के पूर्ण उपदेसे पाव चूका निरपा होय बसे सगल व्याध मन ते खै नसे जिसका सा तिन कृपा धारी साध संग जप नाम मरारी थित पाई चूके भ्रम गमन सुन नानक हर हर जस सरवन निर्गुण आप सरगुण पियो ही कला धार जिन सगली मोहे अपने चरित प्रभ आप बनाए अपने कीमत आपे पाए हर बिंदु जाना ही कोय सर्व निरंतर एको सोए ओत पोत रव्या रूप रंग भय प्रगास साध कै संग रच रचना अपनी कल तारी अनक बार नानक बलिहारी श्लोक साथ न चल बिन भजन बिखिया सगली शार हर हर नाम कमावना नानक एहो धन सार अष्टपदी संत जना मिल करो विचार एक सिमर नाम आधार और उपाव सब मीत विसार चरण कमल रिद मह उरतारो करन कारण सो प्रभ समरथ दृढ़ कर गहो नाम हर वथ एहो धन संचो हो भगवंत संत जना का निर्मल मंत एक आस राखो मन माहे सर्व रोग नानक मिट जाहे जिस धन कौ चार कुंठ उठता वह सो धन हर सेवा ते पावह जिस सुख कौ नित बांश मीत सो सुख साधु संग प्रीत जिस सोभा को करह भली करनी सा सोभा पज हर की सरनी अनको पावी रोग न जाए रोग मिटे हर अवखत लाए सर्व निधान में हर नाम निधान जप नानक दरगह प्रमाण मन पर बोध हो हर के नाए दैद स्थावत या बैठाए ताको बिघन न लागे कोई जाकर हृदय बसे हर सोए कल ताती ठंडा हर नाओ सिमर सिमर सदा सुख पाओ पाविन सह पूर्ण होए आस भगत भाए आत्म प्रगास तित घर जाए बसे अविनाशी कहो नानक काटी जम फासी तत् विचार कहे जन साचा जन मरे सो काचो काचा आवागमन मिटे प्रभ शिव आप त्याग सरन गुरुदेव इहो रत्न जन्म का होए उधार हर हर सिमर प्राण आधार अनक्यो पावना छूट नहारे सिमरत शास्त्र वेद विचारे हर की भगत करहु मन लाए मन बंशत नानक फल पाए संग न चाल सतीर तना तुंग लपटा वह मूर्ख मना सुत मीत कुटंब अरबंता इनते कहो तुम कवन सनाथा राज रंग माया विस्थार इनते कहो कवन छुटकार अस हस्थी रथ असवारी झूठा डंफ झूठ पासारी जिंदी है तसबूज न बगाना नाम विसर नानक पछताना गुर की मत तू लिहे आने भगत बिना बहडू बे स्याने हर की भगत करहो मन मीत निर्मल होए तुम्हारो चीत चरण कमल राखो मन माहे जन्म जन्म के किल विख जाहे आप जपहु अवर नाम जपावो सुनत कहत रहत गत पावो सार भूत सत हर को नाओ सहज सुभाय नानक गुण गाओ गुण गावत तेरी उतर समैल बिंस जाए हम बिख फैल होहे अचिंत बसै सुख नाल सास ग्रास हर नाम समाल छाड़ सियाणप सगली मना साध संग पावे सच धना हर पूंजी संज करो व्यवहार इहां सुख दरगह जयकार सर्व निरंतर एको देख कहो नानक जाके मस्तक लेख एको जाप एको सलाहे एक सिमर एको मन आहे एक सके गुण गाव अनंत मंत्र जाप एक भगवंत एको एक एक हर आप पूर्ण पूर रहो प्रभ व्याप अनक विस्तार एक ते भये एक अराध प्रास्त गए मंत्र अंतर एक प्रवराता
गुरप्रसाद नानक एक जाता श्लोका, फिरत फिरत प्रभ आया परया तो सरनाए। नानक की प्रभ बेनती अपनी भगती लाए। अष्टपदी जाचक जन जाचे प्रवदान, कर कृपा देव हर नाम। साध जना की मंग धूर पार ब्रह्म मेरी श्रद्धा पूर। सदा सदा प्रभ के गुण गावो, सास सास प्रभ में त्यावो। चरण कमल संला गै प्रीत, भगत करो प्रभ की नित नीत। एक ओट एक आधार, नानक मंग नाम प्रभ सार। प्रभ की दृष्ट महा सुख होए, हर रस पावे बिरला कोय। जिन चाखिया से जन तृप्तानै, पूर्ण पुरख नहीं डोलाने। सो पर भरे प्रेम रस रंग, उपजे चाओ साधक संग। परे सरनयान सब त्याग, अंतर प्रगास अनदिन लिवलाग। बड़भागी जपया प्रभ सोए, नानक नाम रते सुख होए। सेवक की मनसा पूरी भई, सतगुर ते निर्मल मत लई। जन को प्रभ होए हो दयाल, सेवक कीनो सदा निहाल। बंधन काट मुक्त जन भया, जन्म मरण दुख भ्रम गया। इस पुनि सरदा सब पूरी, रह रहया सतसंग हजूरी। जिसका सा तिन लिए मलाए, नानक भगती नाम समाए। सो कम बिसरै जे काल न भाना, सो कम बिसरै जे किया जाना। सो कम बिसरै जिन सब किश दिया, सो क्यों बिसरै जे जीवन जिया। सो क्यों बिसरै जे अगन में राखै, गुर प्रसाद को बिरला लाखै। सो क्यों बिसरै जे बिखत काढ़ै, जन्म जन्म का टूटा गांडै। गुरपुरै तत एह बुझाया, प्रभ अपना नानक जन ध्याया। साजन संत करो इह काम, आन त्याग जपो हर नाम। सिमर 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 सुख पावो, आप जपहो अवरह नाम जपावो। भगत भय त्रिय संसार, बिन भगती तन हो सीशार। सर्व कल्याण सुख निद नाम, बूढ़त जात पाए विश्राम। सगल दुख का होवत नास, नानक नाम जपो गुणतास। उपजी प्रीत प्रेम रस चाओ, मंत्र यंत्र यही सवाओ। नेत्रों पेख दर्श सुख होए, मन बिकसै साध चरण धोए। भगत जना कै मंत्र रंग, बिरला को पावे संग। एक बस्त दीजै करमैया, गुरप्रसाद नाम जप लया। ताकि उपमा कही न जाए, नानक रहया सर्ब समाए। प्रभ बख्शांद दीन दयाल, भगत वसल सदा कृपाल। अनाथ नाथ गोविंद गोपाल, सर्व घटा करत प्रतपाल। आदि पुरख कारण करतार, भगत जना के प्राण आधार। जो जो जपै सोहे पुनीत, भगत भाए लावे मनहीत। हम निर्गुण यार नीच अजान, नानक तुमरी शरण पुरख भगवान। सर्व वैकुंठ मुक्त मोख पाई, एक निमक हर के गुण गाए। अनक राज भोग पड़ियाई, हर के नाम की कथा मन पाई। बहु भोजन कापर संगीत, रसना जपती हर हर नीत। भली सो करनी सोभा तनवंत, हृदय बसे पूर्ण गुरमंत। साध संग प्रभ देहो निवास, सर्व सुख नानक परगास। श्लोक सरगुण निर्गुण निरंकार, सुन समाधि आप। आपन किया नानका, आपे ही फिर जाप। अष्टपदी जब अकार उकाश नंद स्टेता, पाप पुन तब कहते होता। जब धारी अपन सुन समाध, तब बैर विरोध किस संग कमात। जब इसका भरण चिन्ह न जावत, तब हरख सोग कौक से व्यावत। जब अपने आप या पार ब्रह्म, तब मोह कहाँ किस होवत भरम। आपन खेल आप वरतीजा, नानक करने हारन दूजा। जब होवत प्रभ केवल धनी, तब बंद मुगत कह किस कौ गणी। जब एक हर गम अपार, तब नरक सुर्ग कह कौन अवतार। जब निर्गुण प्रभ सहज सुभाए, तब शिव सगत कह कत ठाए। जब आप ही आप अपनी ज्योत धरै, तब कौन डर कौन कत डराय। आपन चलते आप करने हार, नानक ठाकुर गम अपार। अविनाशी सुख अपने आसन, तह जन्म मरण कह कहाँ विनाशन। जब पूर्ण करता प्रभ सोए, तब जम की त्रास कहो किस होए। जब अवगत या गोचर प्रवेका, तब चित्र गुप्त किश पूस्त लेखा। जब नाथ निरंजन गोचर गादे, तब कौन छुटे कौन बंधन वादे।
ਆਪਣੇ ਆਪ ਆਪ ਹੀ ਅਚਰਜਾ, ਨਾਨਕੇ ਆਪਣ ਰੂਪ ਆਪ ਹੀ ਉਪਰਜਾ। ਜੈ ਨਿਰਮਲ ਪੁਰਖ ਪੁਰਖ ਪਤ ਹੋਤਾ, ਤਹਿ ਬਿਨ ਮੈਂ ਕਹੋ ਕਿਆ ਤੋਤਾ। ਜੈ ਨਿਰੰਜਨ ਨਿਰੰਕਾਰ ਨਿਰਵਾਣ, ਤਹਿ ਕੌਣ ਕੋ ਮਾਨ ਕੌਣ ਅਭਿਮਾਨ। ਜਹ ਸਰੂਪ ਕੇਵਲ ਜਗਦੀਸ਼, ਤਹਿ ਸ਼ਲ ਸ਼ਿਦਰ ਲਗਤ ਕਹੁ ਕੀਸ। ਜਹ ਜੋਤ ਸਰੂਪੀ ਜੋਤ ਸੰਗ ਸਮਾਵੈ, ਤਹਿ ਕਿਸੈ ਭੂਖ ਕਵਨ ਤ੍ਰਿਪਤਾਵੈ। ਕਰਨ ਕਰਾਮਨ ਕਰਨੇ ਹਾਰ, ਨਾਨਕ ਕਰਤੇ ਕਾ ਨਾਹੀਂ ਸੁਮਾਰ। ਜਬ ਆਪਣੀ ਸੋਭਾ ਆਪਣ ਸੰਗ ਬਣਾਈ, ਤਬ ਕਵਨ ਮਾਏ ਬਾਪ ਮਿੱਤਰ ਸੁਤ ਭਾਈ। ਜੈ ਸਰਬ ਕਲਾ ਆਪੇ ਪ੍ਰਵੀਨ, ਤਹਿ ਵੇਦਕ ਦੇਵ ਕਹਾ ਕੋ ਚੀਨ। ਜਬ ਆਪਣੇ ਆਪ ਆਪ ਉਰਧਾਰੈ, ਤਬ ਸਗਨੇ ਅਪਸਗਨ ਕਹਾਂ ਵਿਚਾਰ। ਜਹ ਆਪਣੇ ਊਚੇ ਆਪਣੇ ਆਪ ਨੇਰਾ, ਤੈ ਕੌਣ ਠਾਕੁਰ ਕੌਣ ਕਹੀਏ ਚੇਰਾ। ਬਿਸਮਨ ਬਿਸਮ ਰਹੇ ਬਿਸਮਾਦ, ਨਾਨਕੇ ਆਪਣੀ ਗਤ ਜਨ ਹੋ ਆਪ। ਜੇ ਅਛਲ ਅਛੇਦ ਅਭੇਦ ਸਮਾਇਆ, ਉਹਾਂ ਕਿਸੇ ਵਿਆਪਤ ਮਾਇਆ। ਆਪ ਸਗੋ ਆਪੇ ਆਦੇਸ਼, ਤਿਹ ਗੁਣ ਕਾ ਨਾਹੀਂ ਪ੍ਰਵੇਸ਼। ਜਹ ਏਕੈ ਏਕ ਏਕ ਭਗਵੰਤਾ, ਤਹਿ ਕੌਣ ਅਚਿੰਤ ਕਿਸ ਲਾਗੈ ਚਿੰਤਾ। ਜਹ ਆਪਣੇ ਆਪ ਆਪ ਪਤੀ ਯਾਰਾ, ਤਹਿ ਕੌਣ ਕਥੈ ਕੌਣ ਸੁਣਨੇ ਹਾਰਾ। ਬਹੁ ਬੇਅੰਤ ਊਚ ਤੇ ਊਚਾ, ਨਾਨਕੇ ਆਪ ਸਕਉ ਆਪੇ ਪਹੁੰਚਾ। ਜਹ ਆਪਰਚੋ ਪ੍ਰਪੰਚ ਆਕਾਰ, ਤਿਹ ਗੁਣ ਮੈਂ ਕੀਨੋ ਵਿਸਥਾਰ। ਪਾਪ ਪੁੰਨ ਤੈ ਭਈ ਕਹਾਵਤ, ਕੋ ਨਰਕ ਕੋ ਸੁਰਗ ਬੰਸ਼ਾਵਤ। ਆਲ ਜਾਲ ਮਾਇਆ ਜੰਜਾਲ, ਹਮੈ ਮੋਹ ਭਰਮ ਭੈ ਭਾਰ। ਦੁਖ ਸੁਖ ਮਾਣ ਅਪਮਾਨ, ਅਨਕ ਪ੍ਰਕਾਰ ਕਿਉ ਵਖਿਆਨ। ਆਪਣ ਖੇਲ ਆਪ ਕਰ ਦੇਖੈ, ਖੇਲ ਸੰਕੋਚੈ ਤਉ ਨਾਨਕ ਏਕੈ। ਜਹਿ ਅਪਗਤ ਭਗਤ ਤਹਿ ਆਪ, ਜਹਿ ਪਸਰੇ ਪਸਾਰ ਸੰਤ ਪ੍ਰਤਾਪ। ਦੁਹ ਪਾ ਕਹਿ ਆਪੇ ਧਨੀ, ਉਨਕੀ ਸੋਭਾ ਉਨ ਹੂੰ ਬਣੇ। ਆਪੇ ਕੌਤਕ ਕਰੇ ਅੰਧ ਚੋਜ, ਆਪੇ ਰਸ ਭੋਗਨ ਨਿਰਜੋਗ। ਜਿਸ ਭਾਵੈ ਤਿਸ ਆਪਣਾ ਲਾਵੈ, ਜਿਸ ਭਾਵੈ ਤਿਸ ਖੇਲ ਖਿਲਾਵੈ। ਬੇਸ਼ੁਮਾਰ ਅਥਾਹ ਆਗਣ ਤੇ ਅਤੁਲ, ਜਿਉਂ ਬੁਲਾਵਹੁ ਤਿਉਂ ਨਾਨਕ ਦਾਸ ਬੋਲੈ। ਸਲੋਕ ਜੀ ਜੰਤ ਕੇ ਠਾਕੁਰਾ, ਆਪੇ ਵਰਤਨ ਹਾਰ। ਨਾਨਕ ਏਕੋ ਪਸਰਿਆ, ਦੂਜਾ ਕਹਿ ਦ੍ਰਿਸ਼ਟਾਰ। ਅਸ਼ਟਪਦੀ ਆਪ ਕਥੇ ਆਪ ਸੁਣੇ ਹਾਰ, ਆਪੇ ਇੱਕ ਆਪ ਵਿਸਥਾਰ। ਜਾਂ ਤਿਸ ਭਾਵੇ ਤਾਂ ਸ੍ਰਿਸ਼ਟ ਉਪਾਏ, ਆਪਣੇ ਭਾਣੇ ਲੈ ਸਮਾਏ। ਤੁਮ ਤੇ ਭਿੰਨ ਨਹੀਂ ਕਿਛ ਹੋਏ, ਆਪਣੇ ਸੂਤ ਸਭ ਜਗਤ ਪਰੋਏ। ਜਾ ਕੋ ਪ੍ਰਭ ਜੀਉ ਆਪ ਬੁਝਾਏ, ਸੱਚ ਨਾਮ ਸੋਈ ਜਨ ਪਾਏ। ਸੋ ਸਮਦਰ ਸੀਤਾ ਕਵੇਤਾ, ਨਾਨਕ ਸਗਲ ਸ੍ਰਿਸ਼ਟ ਕਾ ਜੇਤਾ। ਜੀ ਜੰਤਰ ਸਭ ਤਾਂ ਕਹਿ ਹਾਥ, ਦੀਨ ਦਇਆਲ ਅਨਾਥ ਕੋ ਨਾਥ। ਜਿਸ ਰਾਖੈ ਤਿਸ ਕੋਇ ਨ ਮਾਰੈ, ਸੋ ਮੂ ਅਜ ਸਮਣ ਹੋ ਵਿਸਾਰੈ। ਤਿਸ ਤਜ ਅਵਰ ਕਹਾਂ ਕੋ ਜਾਏ, ਸਭ ਸਰੇਕ ਨਿਰੰਜਨ ਰਾਏ। ਜੀ ਕੀ ਜੁਗਤ ਜਾ ਕੈ ਸਭ ਹਾਥ, ਅੰਤਰ ਬਾਹਰ ਜਨ ਸਾਥ। ਗੁਣ ਨਿਧਾਨ ਬੇਅੰਤ ਅਪਾਰ, ਨਾਨਕ ਦਾਸ ਸਦਾ ਬਲਿਹਾਰ। ਪੂਰਨ ਪੂਰ ਰਹਿ ਦਇਆਲ, ਸਭ ਉਪਰ ਹੋਵਤ ਕਿਰਪਾਲ। ਆਪਣੇ ਕਰਤਵ ਜਨ ਆਪ, ਅੰਤਰ ਜਾਮੇ ਰਹੋ ਵਿਆਪ। ਕਰਤ ਬਲ ਜੀਅਨ ਬਹੁ ਭਾਂਤ, ਜੋ ਜੋ ਰਚਿਓ ਸੁਤ ਸੇ ਧਿਆਤ। ਜਿਸ ਭਾਵ ਤਿਸ ਲੈ ਮਿਲਾਏ, ਭਗਤ ਕਰੇ ਹਰ ਕੇ ਗੁਣ ਗਾਏ। ਮਨ ਅੰਤਰ ਵਿਸ਼ਵਾਸ ਕਰ ਮਾਨਿਆ, ਕਰਨ ਹਰ ਨਾਨਕ ਇੱਕ ਜਾਣਿਆ। ਜਨ ਲਾਗਾ ਹਰੇ ਕੈ ਨਾਏ, ਤਿਸ ਕੀ ਆਸ ਨ ਬਿਰਥੀ ਜਾਏ। ਸੇਵਕ ਸੇਵਾ ਬਣ ਆਈ, ਹੁਕਮ ਬੂਝ ਪਰਮ ਪਦ ਪਾਈ। ਇਸਦੇ ਉਪਰ ਨਹੀਂ ਵਿਚਾਰ, ਜਾ ਕੇ ਮਨ ਵਸਿਆ ਨਿਰੰਕਾਰ। ਬੰਧਨ ਤੋਰ ਭੈ ਨਿਰਵੈਰ, ਅਣਦਿਨ ਪੂਜੈ ਗੁਰ ਕੇ ਪੈਰ। ਇਹ ਲੋਕ ਸੁਖੀਏ ਪਰ ਲੋਕ ਸੁਹੇਲੇ, ਨਾਨਕ ਹਰ ਪ੍ਰਭ ਆਪੇ ਮੇਲੇ। ਸਾਧ ਸੰਗ ਮਿਲ ਕਰੋ ਆਨੰਦ, ਗੁਣ ਗਾਵੋ ਪ੍ਰਭ ਪਰਮਾਨੰਦ। ਰਾਮ ਨਾਮ ਤਤ ਕਰੋ ਵਿਚਾਰ, ਦੁਰਲਭ ਦੇਹ ਕਾ ਕਰੋ ਉਧਾਰ। ਅੰਮ੍ਰਿਤ ਬਚਨ ਹਰ ਕੇ ਗੁਣ ਗਾਓ, ਪ੍ਰਾਣ ਤਰਨ ਕੈ ਹੈ ਸੁਭਾਉ। ਆਠ ਪਹਿਰ ਪ੍ਰਾਪੀ ਖੋ ਨੇਰਾ, ਮਿਟੇ ਅਗਿਆਨ ਬਿਨਸੇ ਅੰਧੇਰਾ। ਸੁਣੇ ਉਪਦੇਸ਼ ਹਿਰਦੈ ਵਸਾਵੋ, ਮਨ ਇੱਛੇ ਨਾਨਕ ਫਲ ਪਾਵੋ। ਹਲਤ ਪਲਤ ਦੋਇਲੇ ਹੋ ਸਵਾਰ, ਰਾਮ ਨਾਮ ਅੰਤਰ ਉਰਧਾਰ। ਪੂਰੇ ਗੁਰ ਕੀ ਪੂਰੀ ਦੀਖਿਆ, ਜਿਸ ਮਨ ਵਸੇ ਤਿਸ ਸੱਚ ਪ੍ਰੀਖਿਆ। ਮਨ ਤਨ ਨਾਮ ਜਪ ਹੋ ਲਿਵਲਾਏ, ਦੁਖ ਦਰਦ ਮਨ ਤੇ ਭਉ ਜਾਏ। ਸੱਚ ਵਪਾਰ ਕਰੋ ਵਪਾਰੀ, ਦਰਗਾਹ ਨੇ ਬਹਿ ਖੇਪਤ ਮਾਰੀ। ਏਕਾ ਟੇਕ ਰੱਖੋ ਮਨ ਮਾਹੀ, ਨਾਨਕ ਬਹਰ ਨ ਆਵੇ ਜਾਏ। ਤਿਸ ਤੇ ਦੂਰ ਕਹਾਂ ਕੋ ਜਾਏ, ਉਬਰੈ ਰੱਖ ਨਹਾਰ ਧਿਆਏ। ਨਿਰਭਉ ਜਪੈ ਸਗਲ ਭਉ ਮਿਟੈ, ਪ੍ਰਭ ਕਿਰਪਾ ਤੇ ਪ੍ਰਾਣੀ ਛੁਟੈ। ਜਿਸ ਪ੍ਰਭ ਰੱਖੈ ਤਿਸ ਨਾਹੀਂ ਦੁਖ, ਨਾਮ ਜਪਤ ਮਨ ਹੋਵਤ ਸੁਖ। ਚਿੰਤਾ ਜਾਏ ਮਿਟੇ ਹੰਕਾਰ, ਤਿਸ ਜਨਕ ਕੋਈ ਨ ਪਹੁੰਚਣ ਹਾਰ। ਸਿਰੇ ਉਪਰ ਠਾਂਡਾ ਗੁਰਸੂਰਾ, ਨਾਨਕ ਤਾਂ ਕੇ ਕਾਰਜ ਪੂਰਾ।
ਮਤਪੂਰੀ ਅੰਮ੍ਰਿਤ ਜਾ ਕੇ ਦ੍ਰਿਸ਼ਟ ਦਰਸ਼ਨ ਪੇਖਤ ਉਦਿਤ ਸ੍ਰਿਸ਼ਟ ਚਰਨ ਕਮਲ ਜਾ ਕੇ ਅਨੂਪ ਸਫਲ ਦਰਸ਼ਨ ਸੁੰਦਰ ਹਰ ਰੂਪ ਧਨ ਸੇਵਾ ਸੇਵਕ ਪ੍ਰਵਾਨ ਅੰਤਰ ਜਾਮੀ ਪੁਰਖ ਪ੍ਰਧਾਨ ਜਿਸ ਮਨ ਵਸੇ ਸਹੋਤ ਨਿਹਾਲ ਤਾਕੇ ਨਿਕਟ ਨਾ ਆਵਤ ਕਾਲ ਅਮਰ ਭਏ ਅਮਰਾ ਪਦ ਪਾਇਆ ਸਾਧ ਸੰਗ ਨਾਨਕ ਹਰ ਧਿਆਇਆ ਸਲੋਕ ਗਿਆਨ ਅੰਜਨ ਗੁਰ ਦੀਆ ਅਗਿਆਨ ਅੰਧੇਰ ਵਿਨਾਸ ਹਰ ਕਿਰਪਾ ਤੇ ਸੰਤ ਭੇਟਿਆ ਨਾਨਕ ਮਨ ਪਰਗਾਸ ਅਸ਼ਟਪਦੀ ਸੰਤ ਸੰਗ ਅੰਤਰ ਪ੍ਰਭ ਡੀਠਾ ਨਾਮ ਪ੍ਰਭੂ ਕਾ ਲਾਗਾ ਮੀਠਾ ਸਗਲ ਸਮਗਰੀ ਏਕ ਸਘਾਟ ਮਾਹੇ ਅਨਕ ਰੰਗ ਨਾਨਾ ਦ੍ਰਿਸ਼ਟਾਹੇ ਨਾਉਣੇ ਦੇ ਅੰਮ੍ਰਿਤ ਪ੍ਰਭ ਕਾ ਨਾਮ ਦੇਹੀ ਮੈਂ ਇਸ ਕਾ ਵਿਸਰਾਮ ਸੁਨ ਸਮਾਧ ਅਨੰਤ ਤਹਿਨਾਦ ਕਹਿਣ ਜਾਈਏ ਚਰਜ ਬਿਸਮਾਦ ਤੇਰੇ ਦੇਖਿਆ ਜਿਸ ਆਪ ਦਿਖਾਏ ਨਾਨਕ ਤਿਸ ਜਨ ਸੋ ਜੀ ਪਾਏ ਸੋ ਅੰਤਰ ਸੋ ਬਾਹਰ ਅਨੰਤ ਘਟ ਘਟ ਵਿਆਪ ਰਹਿਆ ਭਗਵੰਤ ਧਰਨ ਮਹਿ ਆਕਾਸ ਪਿਆਲ ਸਰਬ ਲੋਕ ਪੂਰਨ ਪ੍ਰਤਪਾਲ ਬੰਤਨ ਪਰਬਤ ਹੈ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਜੈਸੀ ਆਗਿਆ ਤੈਸਾ ਕਰਮ ਪਾਉਣ ਪਾਣੀ ਵੈਸੰਤਰ ਮਾਹੇ ਚਾਰ ਘੁੰਟ ਦਿਦ ਸੇ ਸਮਾਏ ਤਿਸ ਤੇ ਭਿੰਨ ਨਹੀਂ ਕੋਠਾਓ ਗੁਰਪ੍ਰਸਾਦ ਨਾਨਕ ਸੁਖ ਪਾਓ ਵੇਦ ਪ੍ਰਾਣ ਸਿਮਰਤ ਮਹਿੰਦੇਖ ਸਸੀ ਅਰ ਸੂਰ ਨਖੱਤਰ ਮਹਿਕ ਬਾਣੀ ਪ੍ਰਭ ਕੀ ਸਭ ਕੋ ਬੋਲੈ ਆਪ ਅਡੋਲ ਨ ਕਬਹੂੰ ਡੋਲੈ ਸਰਬ ਕਲਾ ਕਰ ਖੇਲੈ ਖੇਲ ਮੋਲ ਨਾ ਪਾਈਏ ਗੁਣੇ ਅਮੋਲ ਸਰਬ ਜੋਤ ਮਹਿ ਜਾ ਕੀ ਜੋਤ ਧਾਰ ਰਹੋ ਸਵਾਮੀ ਓਤ ਪੋਤ ਗੁਰਪ੍ਰਸਾਦ ਪਰਮ ਕਾ ਨਾਸ ਨਾਨਕ ਤਿਨ ਮੈਂ ਇਹੋ ਵਿਸਾਸ ਸੰਤ ਜਨਾ ਕਾ ਭੇਖਣ ਸਭ ਬ੍ਰਹਮ ਸੰਤ ਜਨਾ ਕੈ ਹਿਰਦੈ ਸਭ ਧਰਮ ਸੰਤ ਜਨਾ ਸੁਣੇ ਸੁਭ ਬਚਨ ਸਰਬ ਵਿਆਪੀ ਰਾਮ ਸੰਗ ਰਚਨਾ ਜਿਨ ਜਾਤਾ ਤਿਸਕੀ ਇਹ ਰਹਿਤ ਸਤ ਬਚਨ ਸਾਧੂ ਸਭ ਕਹਿਤ ਜੋ ਜੋ ਹੋਏ ਸੋਈ ਸੁਖ ਮਾਨੈ ਕਰਨ ਕਰਾਵਨ ਹਾਰ ਪ੍ਰਭ ਜਾਨੈ ਅੰਤਰ ਬਸੇ ਬਾਰ ਪੀਓ ਹੀ ਨਾਨਕ ਦਰਸ਼ਨ ਦੇਖ ਸਭ ਮੋਹੀ ਆਪ ਸਤ ਕੀਆ ਸਭ ਸਤ ਤਿਸ ਪ੍ਰਭ ਤੇ ਸਗਲੀ ਉਤਪਾਤ ਤਿਸ ਭਾਵੇ ਤਾਂ ਕਰੇ ਵਿਸਥਾਰ ਤਿਸ ਭਾਵੇ ਤਾਂ ਇਕੰਕਾਰ ਅਣਕ ਕਲਾ ਲਖੀ ਨਹਿ ਜਾਏ ਜਿਸ ਭਾਵੇ ਤਿਸ ਲੈ ਮਿਲਾਏ ਕਵਨ ਨਿਕਟ ਕਵਨ ਕਹੀਏ ਦੂਰ ਆਪੇ ਆਪ ਆਪ ਭਰਪੂਰ ਅੰਤਰਗਤ ਜਿਸ ਆਪ ਜਨਾਏ ਨਾਨਕ ਤਿਸ ਜਾਣੇ ਆਪ ਬੁਝਾਏ ਸਰਬਭੂਤ ਆਪ ਵਰਤਾਰਾ ਸਰਬ ਨੈਣ ਆਪ ਵੇਖਣਹਾਰਾ ਸਗਲ ਸਮਗਰੀ ਜਾ ਕਤਨਾ ਆਪਣ ਜਾ ਸੇ ਆਪ ਹੀ ਸੁਣਾ ਆਵਣ ਜਾਣ ਇੱਕ ਖੇਲ ਬਣਾਇਆ ਆਗਿਆਕਾਰੀ ਕੀਨੀ ਮਾਇਆ ਸਭ ਕੈ ਮਦ ਅਲਿਪ ਤੋ ਰਹਿ ਜੋ ਕਿਛ ਕਹਿਣਾ ਸੋ ਆਪੇ ਕਹਿ ਆਗਿਆ ਆਵੇ ਆਗਿਆ ਜਾਏ ਨਾਨਕ ਜਾਂ ਭਾਵੇ ਤਨ ਲੈ ਸਮਾਏ ਇਸ ਤੇ ਹੋਏ ਸੋ ਨਾਹੀ ਬੁਰਾ ਉਰੇ ਕਹੋ ਕਿਨੈ ਕਛ ਕਰਾ ਆਪ ਭਲਾ ਕਰਤੂ ਤੇ ਅਤਨੀ ਕੀ ਆਪੇ ਜਾਣੇ ਆਪਣੇ ਜੀ ਕੀ ਆਪ ਸਾਚ ਧਾਰੀ ਸਭ ਸਾਚ ਉਤ ਪੋਤ ਆਪਣ ਸੰਗਰਾਚ ਤਾਂ ਕਿ ਗਤ ਮਿਤ ਕਹੀ ਨ ਜਾਏ ਦੂਸਰ ਹੋਏ ਤਾਂ ਸੋ ਜੀ ਪਾਏ ਤਿਸਕਾ ਕੀਆ ਸਭ ਪ੍ਰਮਾਣ ਗੁਰਪ੍ਰਸਾਦ ਨਾਨਕ ਇਹੋ ਜਾਣ ਜੋ ਜਾਣੈ ਤਿਸ ਸਦਾ ਸੁਖ ਹੋਏ ਆਪ ਮਿਲਾਏ ਲਏ ਪ੍ਰਭ ਸੋਏ ਉਹ ਧਨਵੰਤ ਕੁਲਵੰਤ ਪਤਵੰਤ ਜੀਵਨ ਮੁਕਤ ਜਿਸ ਹਿਰਦੈ ਭਗਵੰਤ ਧਨ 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 ਜਨ ਆਇਆ ਜਿਸ ਪ੍ਰਸਾਦ ਸਭ ਜਗਤ ਤਰਾਇਆ ਜਨ ਆਵਣ ਕਹਿ ਸੁਭਾਉ ਜਨ ਕੈ ਸੰਗ ਚਿਤ ਆਵੈ ਨਾਉ ਆਪ ਮੁਕਤ ਮੁਕਤ ਕਰੈ ਸੰਸਾਰ ਨਾਨਕ ਤਿਸ ਜਨ ਕਾ ਸਦਾ ਨਮਸਕਾਰ ਸਲੋਕ ਪੂਰਾ ਪ੍ਰਭ ਆਰਾਧਿਆ ਪੂਰਾ ਜਾ ਕਾ ਨਾਉ ਨਾਨਕ ਪੂਰਾ ਪਾਇਆ ਪੂਰੇ ਕੇ ਗੁਣ ਗਾਉ ਅਸ਼ਟਪਦੀ ਪੂਰੇ ਗੁਰ ਕਾ ਸੁਣ ਉਪਦੇਸ਼ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਨਿਕਟ ਕਰ ਪੇਖ ਸਾਸ ਸਾਸ ਸਿਮਰੋ ਗੋਬਿੰਦ ਮਨ ਅੰਤਰ ਕੀ ਉਤਰਾ ਚਿੰਦ ਹਾਸ ਨਿਤ ਤਿਆਗ ਤਰੰਗ ਸੰਤ ਜਨਾ ਕੀ ਧੂਰ ਮਨ ਮੰਗ ਆਪ ਛੋੜ ਬੇਨਤੀ ਕਰਹੋ ਸਾਧ ਸੰਗ ਅਗਨ ਸਾਗਰ ਤਰਹੋ ਹਰ ਧਨ ਕੇ ਪਰ ਲਿਹੋ ਭੰਡਾਰ ਨਾਨਕ ਗੁਰਪੂਰੇ ਨਮਸਕਾਰ ਖੇਮ ਕੁਸਲ ਸਹਿਜ ਆਨੰਦ ਸਾਧ ਸੰਗ ਭਜ ਪਰਮਾਨੰਦ ਨਰਕ ਨਿਵਾਰ ਉਧਾਰੋ ਜੀਓ ਗੁਣ ਗੋਬਿੰਦ ਅੰਮ੍ਰਿਤ ਰਸ ਪੀਓ ਚਿਤ ਚਿਤਵਾਉ ਨਾਰਾਇਣ ਏਕ ਏਕ ਰੂਪ ਜਾ ਕੇ ਰੰਗ ਅਨੇਕ ਗੋਪਾਲ ਦਾਮੋਦਰ ਦੀਨ ਦਿਆਲ ਦੁਖ ਭੰਜਨ ਪੂਰਨ ਕਿਰਪਾਲ
सिमर सिमर नाम बारंबार, नानक जी का यह आधार। उत्तम श्लोक साधके बचन, अमलीक लाल यह रतना। सुनत कुमावत होत उधार, व्यापतरै लोकै निस्तार। सफल जीवन सफलता का संग, जाकै मन लागा हर रंग। जय जय शब्द अनाहत वाजै, सुन सुन अंध करे प्रभ गाजै। प्रगटे गोपाल महात कै माथे, नानक उतरे तिन कै साथे। सरन जोग सुन सरनी आए, कर कृपा प्रभ आप मिलाए। मिट गए बैर भय सबरीन, अमृत नाम साध संग लैन। सुप्रसन्न भय गुरदीव, पूर्ण होई सेव की सेव। आल जंजाल बेकार ते रहते, राम नाम सुन रसना कहते। कर प्रसाद दया प्रभ धारी, नानक ने भी खेप हमारी। प्रभ की उस्तत करहो संत मीत, सावधान एकाग्र चीत। सुखमणि सहज गोबिंद गुण नाम, जिस मन बसे सहोत निधान। सर्व इच्छा ताकि पूर्ण होए, प्रधान पुरख प्रगट सब लोए। सब ते ऊच पाए अस्थान, वर्ण हो गए आवन जान। हर तन घाट चलै जन सोए, नानक जिसे प्राप्त होए। खेम शांत रिद नव निद, बुद्ध ज्ञान सर्व तह सिद्ध। विद्या तप योग प्रभ ध्यान, ज्ञान श्रेष्ठ उत्तम इशनान। चार पदार्थ कमल प्रगास, सबकै मद सगल ते उदास। सुंदर चतर तत कविता, समदर्शी एक दृष्टिता। यह फल तिस जन कै मुख भणे, गुरु नानक नाम बचन मन सुने। यो निधान जपै मन कोय, सब युग मह ता की गत होए। गुण गोबिंद नाम धुन बाणी, सिमरत शास्त्र वेद बखाणी। सगल मतांत केवल हर नाम, गोबिंद भगत कै मन विश्राम। कोट अपराध साध संग मिटै, संत कृपा ते जम ते छुटै। जाके मस्तक करम प्रभ पाए, साध सरन नानक ते आए। जिस मन बसै सुनै लाए प्रीत, तिस जन आवै हर प्रभ चीत। जन्म मरण ता का दुख निवारै, दुर्लभ देह तत्काल उधारै। निर्मल शोभा अमृत ताकी बानी, एक नाम मन माहे समानी। दुख रोग बिनसे पै परम, साध नाम निर्मलता के करम। सब ते ऊच ताकी शोभा बनी, नानक एह गुण नाम सुखमणि। सब ते ऊच ताकी शोभा बनी, नानक एह गुण नाम सुखमणि। वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह। विश्राम
ਸਾਧ ਪਾਈ। ਤੁਮ ਕਰੋ ਦਇਆ ਮੇਰੇ ਸਾਈ, ਐਸੀ ਮਤ ਦੀਜੈ ਮੇਰੇ ਠਾਕੁਰ, ਸਦਾ ਸਦਾ ਤੁਦ ਧਿਆਈ। ਦਇਆ ਕਰੋ ਦਇਆ ਕਰੋ, ਕਿਛ ਮਿਹਰ ਉਪਾਉ, ਡੁੱਬਦੇ ਪੱਥਰ ਤਾਰੇ। ਦਇਆ ਕਰੋ ਦਇਆ ਕਰੋ, ਕਿਛ ਮਿਹਰ ਉਪਾਉ, ਡੁੱਬਦੇ ਪੱਥਰ ਤਾਰੇ। ਦਇਆ ਕਰੋ ਦਇਆ ਕਰੋ, ਕਿਛ ਮੇਰੇ ਉਪਾਉ, ਡੁੱਬਦੇ ਪੱਥਰ ਤਾਰੇ। ਦਇਆ ਕਰੋ ਦਇਆ ਕਰੋ, ਜੇ ਤਾਂ ਸਮੁੰਦ ਸਾਗਰ ਨੀਰ ਭਰਿਆ, ਤੇ ਅਗੁਣ ਹਮਾਰੇ, ਜੇ ਤਾਂ ਸਮੁੰਦ ਸਾਗਰ ਨੀਰ ਭਰਿਆ, ਤੇ ਅਗੁਣ ਹਮਾਰੇ। ਦਇਆ ਕਰੋ ਕਿਛ ਮਿਹਰ ਉਪਾਉ, ਡੁੱਬਦੇ ਪੱਥਰ ਤਾਰੇ, ਡੁੱਬਦੇ ਪੱਥਰ ਤਾਰੇ, ਡੁੱਬਦੇ ਪੱਥਰ ਤਾਰੇ। ਦਇਆ ਕਰੋ ਦਇਆ ਕਰੋ, ਮੇਰ ਪਾਉ, ਡੁੱਬਦੇ ਪੱਥਰ ਤਾਰੇ। ਦਇਆ ਕਰੋ ਦਇਆ ਕਰੋ, ਕਤ ਕੀ ਮਾਈ ਬਾਪ ਕਤ ਤੇਰਾ, ਕੀ ਦੁਖਾਓ ਹਮ ਆਏ। ਕਤ ਕੀ ਮਾਈ ਬਾਪ ਕਤ ਤੇਰਾ, ਕੀ ਦੁਖਾਓ ਹਮ ਆਏ। ਅਗਨ ਬਿਮ ਜਲ ਤੁਰ ਨਿਪਜੇ, ਕਾਹੇ ਕਮ ਉਪਾਏ, ਕਾਹੇ ਕਮ ਉਪਾਏ, ਕਾਹੇ ਕਮ ਉਪਾਏ। ਦਇਆ ਕਰੋ ਦਇਆ ਕਰੋ, ਕਿਛ ਮਿਹਰ ਉਪਾਉ, ਡੁੱਬਦੇ ਪੱਥਰ ਤਾਰੇ। ਦਇਆ ਕਰੋ ਦਇਆ ਕਰੋ।
ਸਾਹਿਬਾ ਕੌਣ ਜਾਣੇ ਗੁਣ ਤੇਰੇ ਮੇਰੇ ਸਾਹਿਬਾ ਮੇਰੇ ਸਾਹਿਬਾ ਕੌਣ ਜਾਣੇ ਗੁਣ ਤੇਰੇ ਕਹੇ ਨਾ ਜਾਣੀ ਆਉ ਗੁਣ ਮੇਰੇ ਕਹੇ ਨਾ ਜਾਣੀ ਆਉ ਗੁਣ ਮੇਰੇ ਦਇਆ ਕਰੋ ਦਇਆ ਕਰੋ ਕਿਸ ਮੇਰੀ ਉਪਾਵਾ ਡੁੱਬਦੇ ਪੱਥਰ ਤਾਰੇ ਦਇਆ ਕਰੋ ਦਇਆ ਕਰੋ ਕਿਤੇ ਰੁੱਖ ਬਿਰੁੱਖ ਹਮ ਚੀਨੇ ਕਿਤੇ ਪਸ਼ੂ ਪਾਏ ਕਿਤੇ ਰੁੱਖ ਬਿਰੁੱਖ ਹਮ ਚੀਨੇ ਕਿਤੇ ਪਸ਼ੂ ਪਾਏ ਕਿਤੇ ਨਾਗ ਪੁਲੀ ਮੈਂ ਆਏ ਕਿਤੇ ਪੰਖ ਉਡਾਏ ਕਿਤੇ ਪੰਖ ਉਡਾਏ ਕਿਤੇ ਪੰਖ ਉਡਾਏ ਦਇਆ ਕਰੋ ਦਇਆ ਕਰੋ ਕਿਛ ਮੇਰੀ ਪਾਓ ਡੁੱਬਦੇ ਪੱਥਰ ਤਾਰੇ ਦਇਆ ਕਰੋ ਦਇਆ ਕਰੋ ਅਟਪਟਣ ਵਿੱਚ ਮੰਦਰ ਭੰਨੇ ਕਰ ਚੋਰੀ ਕਰ ਆਵੇ ਅਟਪਟਣ ਵਿੱਚ ਮੰਦਰ ਭੰਨੇ ਕਰ ਚੋਰੀ ਕਰ ਆਵੇ ਅੱਗੋ ਦੇਖੇ ਪਿੱਛੋਂ ਦੇਖੇ ਤੁਝਤੇ ਕਾਛ ਪਾਵੇ ਤੁਝਤੇ ਕਾਛ ਪਾਵੇ ਤੁਝਤੇ ਕਾਛ ਪਾਵੇ ਦਇਆ ਕਰੋ ਦਇਆ ਕਰੋ ਕਿਛ ਮੇਰੀ ਉਪਾਓ ਡੁੱਬਦੇ ਪੱਥਰ ਤਾਰੇ ਦਇਆ ਕਰੋ ਦਇਆ ਕਰੋ ਤਟ ਤੀਰਥ ਹਮ ਖੰਡ ਦੇਖੇ ਹਟ ਪਟਣ ਬਾਜਾਰਾ ਤਟ ਤੀਰਥ ਹਮ ਖੰਡ ਦੇਖੇ ਹਟ ਪਟਣ ਬਾਜਾਰਾ ਲੈ ਕੇ ਤਕੜੀ ਤੋਲਣ ਲਾਗਾ ਕੱਟ ਹੀ ਮੈਂ ਬਣ ਜਾਰਾ
ਕੱਟੀ ਮੈਂ ਵਣਜਾਰਾ, ਕੱਟੀ ਮੈਂ ਵਣਜਾਰਾ, ਦਇਆ ਕਰੋ ਦਇਆ ਕਰੋ, ਮੇਰੀ ਉਪਾਰੇ ਪੱਥਰ ਤਾਰੇ, ਦਇਆ ਕਰੋ ਦਇਆ ਕਰੋ। ਜੇਤਾ ਸਮੁੰਦ ਸਾਗਰ ਨੀਰ ਭਰਿਆ, ਤੇ ਤੇ ਅਵਗੁਣ ਹਮਾਰੇ, ਜੇਤਾ ਸਮੁੰਦ ਸਾਗਰ ਨੀਰ ਭਰਿਆ, ਤੇ ਤੇ ਅਵਗੁਣ ਹਮਾਰੇ, ਦਇਆ ਕਰੋ ਕਿਛ ਮੇਹਰ ਉਪਾਓ, ਡੁੱਬਦੇ ਪੱਥਰ ਤਾਰੇ, ਡੁੱਬਦੇ ਪੱਥਰ ਤਾਰੇ, ਡੁੱਬਦੇ ਪੱਥਰ ਤਾਰੇ, ਦਇਆ ਕਰੋ ਦਇਆ ਕਰੋ, ਕਿਛ ਮੇਰੀ ਉਪਾਓ, ਡੁੱਬਦੇ ਪੱਥਰ ਤਾਰੇ, ਦਇਆ ਕਰੋ ਦਇਆ ਕਰੋ। ਜਿਹੜਾ ਅਗਨ ਬਰਾਬਰ ਤਪੈ, ਭੀਤਰ ਵਗੈ ਕਾਤੀ, ਜਿਹੜਾ ਅਗਨ ਬਰਾਬਰ ਤਪੈ, ਭੀਤਰ ਵਗੈ ਕਾਤੀ, ਪ੍ਰਣਵਤ ਨਾਨਕ ਗਮ ਪਚਾਣੇ, ਸੁਖ ਹੋਵੇ ਦਿਨ ਰਾਤੀ, ਪ੍ਰਣਵਤ ਨਾਨਕ ਹੁਕਮ ਪਚਾਣੇ, ਸੁਖ ਹੋਵੇ ਦਿਨ ਰਾਤੀ, ਸੁਖ ਹੋਵੇ ਦਿਨ ਰਾਤੀ, ਸੁਖ ਹੋਵੇ ਦਿਨ ਰਾਤੀ, ਦਇਆ ਕਰੋ ਦਇਆ ਕਰੋ, ਕਿਛ ਮੇਰੀ ਪਾਵੋ, ਡੁੱਬਦੇ ਪੱਥਰ ਤਾਰੇ, ਦਇਆ ਕਰੋ ਦਇਆ ਕਰੋ, ਕਿਛ ਮੇਰੀ ਪਾਵੋ, ਡੁੱਬਦੇ ਪੱਥਰ ਤਾਰੇ, ਦਇਆ ਕਰੋ ਦਇਆ ਕਰੋ ਦਇਆ ਕਰੋ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ,
वाहेगुरु जी की फतेह फतेह बोले सुनिहा सत श्री अकाल बोले सुनिहा सत श्री अकाल वाहेगुरु जी का खालसा वाहेगुरु जी का खालसा वाहेगुरु जी की फतेह फतेह बोले सुनिहा सत श्री अकाल बोले सुनिहा सत श्री अकाल आज्ञा भई अकाल की तब चलायो पंथ आज्ञा भई अकाल की तब चलायो पंथ सब सीखने को हुक्म है सब सीखने को हुक्म है गुरु मानियो ग्रंथ बोले सुनिहा सत श्री अकाल बोले सुनिहा सत श्री अकाल वाहेगुरु जी का खालसा वाहेगुरु जी का खालसा वाहेगुरु जी की फतेह फतेह बोले सुनिहा सत श्री अकाल बोले सुनिहा सत श्री अकाल गुरु ग्रंथ जी मानियो प्रकट गुरु की देह गुरु ग्रंथ जी मानियो प्रकट गुरु की देह जो प्रभु को मिले मौज है जो प्रभु को मिल जाती है वो शब्द में ले बोले सुनिहा सत श्री अकाल बोले सुनिहा सत श्री अकाल वाहेगुरु जी का खालसा वाहेगुरु जी का वाहेगुरु जी की फतेह फतेह बोले सुनिहा सत श्री अकाल बोले सुनिहा सत श्री अकाल वाहेगुरु नाम जहाज है चढ़े सो उतरे वाहेगुरु नाम जहाज है चढ़े सो उतरे बार जो श्रद्धा कर सेव दे जो श्रद्धा कर सेव दे गुरु पाए उतारण सुनिहा सत श्री अकाल बोले सुनिहा सत श्री अकाल राज करेगा खालसा आकी रहे न कोई राज करेगा खालसा आकी रहे न कोई जो सरदा कर सेव दे राज करेगा खालसा आकी रहे न कोई
राज करेगा खालसा, आपकी रहन कोए पर हुए सब मिलेंगे, पर हुए सब मिलेंगे, बचे शरण जो बोले सुनिहार सत्रियता, बोले सुनिहार सत्रियकार। वह गुरु नाम जहाज है चढ़े को उतरे पार, वह गुरु नाम जहाज है चढ़े को उतरे पार, जो सरदा कर से मुदे सरदार सेव दे गुरपाल उतारण हार, बोले सुनिहार सत्रियकार, बोले सुनिहार सत्रियकार। खंडा जाके हाथ में कल की तो है शीश, जाके हाथ में कल की तो है शीश, सो हमरी रक्षा रे, सो हमरी रक्षा रे, गुरु कर्म की धर जगदीश, बोले सुनिहार सत्रियकार, बोले सुनिहार सत्रियकार। वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह फतेह, बोले सुनिहार सत्रियकार, बोले सुनिहार सत्रियकार, बोले सुनिहार सत्रियकार। सहित श्री कबीर बात बेंती चुपई, अमरी करो हाथ दे रक्षा, पूर्ण होए चित की इच्छा, तव चरणन मन रहे हमारा, अपना जान करो प्रतपारा, हमरे दोस्त सब तुम कहो, आप हाथे मोहे बचाओ, सुख बसे मोरो परवारा, सेवक सिख सवे कर तारा, मोर अच्छा निज कर दे करिए, सब करन को आज संघरिए, पूर्ण होए हमारी आशा, और भजन की रहे प्यासा, तुम छाड़ कोई अवर न त्याओ, जो बचाओ सो तुम ते पाओ, सेवक सिख हमारे तारी है, चुन चुन सत्र हमारे मारी है, आप हाथे मुझे उभरी है, मरण काल का दिल बंदुष्टन के हंसा, तुम हो पूरी चतुर दस कंता, काल पाए ब्रह्मा बप तारा, आए शिव जो अवतारा, काल पाए कर विष्णु प्रकाशा, सकल काल का किया तमाशा, जवन काल जोगी शिव कियो, वेदराज ब्रह्मा ज्योतियो, जवन काल सब लोग सवारा,
नमस्कार है ताए हमारा जन काल सब जगत बनायो देव दैत जल छने पुजायो आते अंते कै अवतारा सोई गुरु समझियो हमारा नमस्कार किसी को हमारी सकल प्रजा जिन्या आप सवारी जीवन को देव गुण सुख दियो सतरन को बल मोहबत कियो कट कट के अंतर के जानत पले पूरे के पीर पचान जीती ते पुंतर असतुला सब पर कृपा दृष्ट कर फूला संतन दुख पाए ते दुखी सुख पाए साधन के सुखी एक एक के पीर पचाने कट कट के पट पट के जाने जब उत्कर्ष करा करता रा पर जाता तब के पर जब आकर्ष करत हो कब हूँ तुम मैं मिलत दे तर सब हूँ जीते बदन सिट सब तारे आप अपने भूजे उचारे तुम सभी ते रहत निरालम जानत भेद भेद अरियालम निरंकार निर्विकार निर्लंब आदरिल अनाथ असंभ ताका मुड़े उच्चारत बेदा जाको पेव न पावत बेदा ताको कर पाहन अनुमानत महामूढ़ कट भेद न जानत महादेव को कहत सदा शिव निरंकार का चीनत नय शिव आप अपनी बुद्ध है जेती वर्णत भिन्न पिन तो चेती तुमरा लखान जाए पसारा कैपित सजा प्रथम संसारा एक रूप अनूप स्वरूप रंग भयो राव कई पुपा अंडर जीरज से तज कीने उत्पुल खान बहु रच दीने तो भूल राजा हो बैठा कौश मत भयो संकर कैठा सगर सृष्टि दिखाए अत्यंभव आजुगाद स्वरूप स्वयंभव अवरक्षा मेरी तुम करो सिख बार असिख संग दुर्जिते उठवत उत्पाता सकल मलेच्छ करो रण गाता जिय तुतल शरणी परे तिनके दुष्ट दुखत हो मरे पुरख जान पग परे तिहारे दिल के तुम संकट सब तारे जो कल को एक बार आए हैं ताके काल निकट नहीं है रचा हुए ताए सब काल दुष्टरे टटरे तत्काल कृपा दृष्टन जाए निहर हो ताके ताप रणक नो हर हो विच्छेद कर्मो सब होए उठा चस के न कोई एक बार जिन तुम्हें समारा पाल पास ते दाए उबारा जिन नाम तिहारो का साल दुष्ट दोग तेरा कड़के तुम्हें शरण तिहारी आप हाथ ले उबारी सतोर मोह सहाई दुष्टोक ते ले उपचाई कड़के तुम्हें शरण तिहारी आप हाथ ले उबारी सतोर मोह सहाई दुष्टोक ते ले उपचाई पूरा प्रभ आराध्या पूरा जका नानक पूरा पाया पूरे के गुण गा रामकली महला तीजा आनंद इक ओंकार सतगुरु प्रसाद आनंद पाया मेरी माए सतगुरु में पाया सतगुरु का पाया सहज सिद्धि मन वचियां बताया
जागतन परवार परिया शब्द काम आया सब तो सगाओ हरी के मन जिने वसाया कह नानक आनंद हुआ सतगुरु में पाया ए मन मेरे तू सदा हर नाले हर नाल रो तू मन मेरे रूप सब सारना अंगीकार करे तेरा पार सतवारना सपना कला सुमरत स्वामी सो क्यों मनो विसारे कह नानक मन मेरे सदा करो हर नाले साचे साए बा क्या नहीं करते करता तेरे सब किते है दे सो पावे सदा सलाह तेरी नाम वसावे नाम जिनकै मन वसिया जे शब्द कहे कह नानक सच्चे साहिब क्या नहीं करते साचा नाम मेरा आधार सच नाम आधार मेरा जिन भुखा सब गवाया कर शांत मन आए वसिया जिने इच्छा सब पुजाया सदा कुर्बान किता गुरविठो जीतियां वड्डियां कह नानक सुनो संतो सब धरो पियारो साचा नाम मेरा तारो वाजे पंच सवधित कर स्वागत कर स्वागत सबद वाजे कला जी करतारिया पंच दूत दवस किते काल कंटक मारिया दुर्गरम पाया तुझिन को से नाम हर के लागे कह नानक तै सुख होआ चित कर अनहद वाजे आनंद सुनो बट पागी हो सकल मनोरथ पूरे पार ब्रह्म पाया उतरे सकल विसूरे दुख रोग संताप उतरे सुनी सचे बाणी संत साजन पए सचे पूरे गुरते जाने सुनते पुण कहते पर सतगुर रहा पर पूरे बिनवंत नानक गुर चरण लागे वाजे अनल तुरे सलो पौन गुरु पाणी पिता माता धरत महल उस रात दाई दया खेले सगल जगत चंगियाँ बुरियाँ वाजे धर्म दूर करमिया को अपने के नेड़ के दूर जिन्नी नाम त्याया गए मशक्कत काल नानक तिम कुछ ले के ती छुट्टी ना वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी की फतेह तू ठाकुर तुम पै अरदास जियो पिंड सब तुम मात पिता हम बारक तेरे तुमरे कृपा मह सुख कनेरे कोई न जाने तुमरा अंत ऊंचे ते ऊंचा भगवंत सगल समग्रे तुमरे सूत्र तारी तुम ते तुमरी गत मित तुम ही जाने नानक दास तुमरी गत मित तुम ही जाने नानक दास बोलो जी वाहेगुरु एक ओंकार श्री वाहेगुरु जी की फतेह श्री भगवती जी सहाय वार श्री भगवती जी की पातशाही दसवीं प्रथम भगवती सिमर कै गुरु नानक लई त्याय फिर अंगद गुरते अमरदास रामदास होए सहाय अर्जन हर गोबिंद नौ सिमरौ श्री हर राय श्री हर कृष्ण त्याई है जिस डिठे सब दुख जाए तेग बहादुर सिमरियाए घर नौ निध आवै ताए सब थाई होए सहाय दसवें पातशाह साहिब श्री गुरु गोबिंद सिंह साहिब जी सब थाई होए सहाय
ਦਸਾਂ ਪਾਤਸ਼ਾਹੀਆਂ ਦੀ ਜੋਤ। ਧੰਨ ਧੰਨ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਜੀ ਦੇ ਪਾਠ, ਦੀਦਾਰ ਦਾ ਧਿਆਨ ਧਰ ਕੇ ਬੋਲੋ ਜੇ। ਪੰਜਾਂ ਪਿਆਰਿਆਂ, ਚੌਹਾਂ ਸਾਹਿਬਜ਼ਾਦਿਆਂ, ਚਾਲੀਆਂ ਮੁਕਤਿਆਂ, ਹੱਠੀਆਂ ਜਪੀਆਂ ਤਪੀਆਂ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨਾਮ ਜਪਿਆ ਵੰਡ ਕੇ ਛਕਿਆ, ਦੇਗ ਚਲਾਈ ਤੇਗ ਵਾਹੀ ਦੇਖ ਕੇ ਅਨਡਿੱਠ ਕੀਤਾ, ਤਿਨਾਂ ਪਿਆਰਿਆਂ ਸਚਿਆਰਿਆਂ ਦੀ ਕਮਾਈ ਦਾ ਧਿਆਨ ਧਰ ਕੇ ਖਾਲਸਾ ਜੀ ਬੋਲੋ ਜੀ। ਜਿਨ੍ਹਾਂ ਸਿੰਘਾਂ ਸਿੰਘਣੀਆਂ ਨੇ ਧਰਮ ਹੇਤ ਸੀਸ ਦਿੱਤੇ, ਬੰਦ ਬੰਦ ਕਟਵਾਏ, ਖੋਪਰੀਆਂ ਲੁਹਾਈਆਂ ਚਰਖੜੀਆਂ ਤੇ ਚੜੇ, ਤਨ ਆਰਿਆਂ ਨਾ ਚਰਵਾਏ ਗਏ, ਗੁਰਦੁਆਰਿਆਂ ਦੀ ਸੇਵਾ ਲਈ ਕੁਰਬਾਨੀਆਂ ਕੀਤੀਆਂ, ਧਰਮ ਨਹੀਂ ਹਾਰਿਆ, ਸਿੱਖੀ ਕੇਸਾਂ ਸਵਾਸਾਂ ਸੰਗ ਨਿਭਾਈ, ਤਿਨ੍ਹਾਂ ਦੀ ਕਮਾਈ ਦਾ ਧਿਆਨ ਧਰ ਕੇ ਖਾਲਸਾ ਜੀ ਬੋਲੋ ਜੀ। ਪੰਜਾਂ ਤਖਤਾਂ ਸਰਬੱਤ ਗੁਰਦੁਆਰਿਆਂ ਦਾ ਧਿਆਨ ਧਰ ਕੇ ਬੋਲੋ ਜੀ। ਪ੍ਰਥਮਾ ਸਰਬੱਤ ਖਾਲਸਾ ਜੀ ਕੀ ਅਰਦਾਸ ਹੈ ਜੀ। ਸਰਬੱਤ ਖਾਲਸਾ ਜੀ ਕੋ ਵਾਹਿਗੁਰੂ, ਵਾਹਿਗੁਰੂ, ਵਾਹਿਗੁਰੂ। ਚਿਤ ਆਵੇ ਚਿਤ ਆਵਨ ਕਾ ਸਦਕਾ ਸਰਬ ਸੁਖ ਹੋਵੇ, ਜਹਾਂ ਜਹਾਂ ਖਾਲਸਾ ਜੀ ਸਾਹਿਬ ਤਹਾਂ ਤਹਾਂ ਰਛਿਆਰੇ ਆਏਤ, ਦੇਗ ਤੇਗ ਫਤਿਹ ਬਿਰਦ ਕੀ ਪੈਜ, ਪੰਥ ਕੀ ਜੀਤ ਸ੍ਰੀ ਸਾਹਿਬ ਜੀ ਸਹਾਏ, ਖਾਲਸੇ ਜੀ ਕੇ ਬੋਲ ਬਾਲੇ ਬੋਲੋ ਜੀ। ਸਿੱਖਾਂ ਨੂੰ ਸਿੱਖੀ ਦਾਨ, ਕੇਸ ਦਾਨ, ਰਹਿਤ ਦਾਨ, ਵਿਵੇਕ ਦਾਨ, ਵਿਸਾਹ ਦਾਨ, ਭਰੋਸਾ ਦਾਨ, ਦਾਨਾ ਸਿਰ ਦਾਨ, ਨਾਮ ਦਾਨ, ਸ੍ਰੀ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਸਾਹਿਬ ਜੀ ਕੇ ਦਰਸ਼ਨ ਇਸ਼ਨਾਨ, ਚੌਂਕੀਆਂ ਝੰਡੇ ਬੁੰਗੇ, ਜੁਗੋ ਜੁਗ ਅਟਲ ਧਰਮ ਕਾ ਜੈਕਾਰ ਬੋਲੋ ਜੀ। ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਮਨ ਨੀਵਾਂ ਮਤ ਉੱਚੀ, ਮਤ ਪਤ ਦਾ ਰੱਖ ਆਪ ਵਾਹਿਗੁਰੂ, ਹੇ ਅਕਾਲ ਪੁਰਖ ਆਪਣੇ ਪੰਥ ਦੇ ਸਦਾ ਸਹਾਈ ਦਾ ਤਾਰ ਜੀਓ, ਸ੍ਰੀ ਨਨਕਾਣਾ ਸਾਹਿਬ ਤੇ ਹੋਰ ਗੁਰਦੁਆਰਿਆਂ ਗੁਰਧਾਮਾਂ ਦੇ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਤੋਂ ਪੰਥ ਨੂੰ ਵਿਛੋੜਿਆ ਗਿਆ ਤਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਖੁੱਲ੍ਹੇ ਦਰਸ਼ਨ ਦੀਦਾਰ, ਸੇਵਾ ਸੰਭਾਲ ਦਾ ਦਾਨ ਖਾਲਸਾ ਜੀ ਨੂੰ ਬਖਸ਼ੋ, ਹੇ ਨਿਮਾਣਿਆਂ ਦੇ ਮਾਨ, ਨਿਤਾਣਿਆਂ ਦੇ ਤਾਣ, ਨਿਓਟਿਆਂ ਦੀ ਓਟ, ਧੰਨ ਧੰਨ ਸਾਹਿਬ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਸਾਹਿਬ ਜੀਓ ਮਹਾਰਾਜ, ਆਪ ਜੀ ਦੇ ਪਾਵਨ ਪਵਿੱਤਰ ਪੂਰਬਲੇ ਜਨਮ ਦੇ ਤਪ ਅਸਥਾਨ, ਸੱਚਖੰਡ ਸ੍ਰੀ ਹੇਮਕੁੰਟ ਸਾਹਿਬ ਵਿਖੇ, ਧੰਨ ਧੰਨ ਸਤਿਗੁਰੂ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਜੀਓ ਮਹਾਰਾਜ, ਆਪ ਜੀ ਕੇ ਹਜ਼ੂਰ ਸ਼ਬਦ ਚੌਂਕੀ ਸ੍ਰੀ ਸੁਖਮਨੀ ਸਾਹਿਬ ਜੀ ਕੇ ਪਾਠ, ਚੌਪਈ ਸਾਹਿਬ ਸ੍ਰੀ ਆਨੰਦ ਸਾਹਿਬ ਜੀ ਕੇ ਭੋਗ ਜੀ ਕੀ ਅਰਦਾਸ ਹੈ ਜੀ। ਅੱਖਰ ਵਾਧਾ ਘਾਟਾ ਭੁੱਲ ਚੁੱਕ ਮਾਫ ਕਰਨੇ, ਸਰਬੱਤ ਦੇ ਕਾਰਜ ਰਾਸ ਕਰਨੇ, ਆਈਆਂ ਸੰਗਤਾਂ ਦੀਆਂ ਹਾਜ਼ਰੀਆਂ, ਤਿਲ ਫੁੱਲ ਭੇਟਾਵਾਂ ਦਰ ਪ੍ਰਵਾਨ ਕਰਨੀਆਂ, ਯਾਤਰਾ ਸਫਲ ਕਰਨੀ, ਸਭਨਾ ਦੀਆਂ ਮਨੋ ਭਾਵਨਾਵਾਂ ਗੁਰਮਤੇ ਅਨੁਸਾਰ ਸੰਪੂਰਨ ਕਰਨੀਆਂ, ਦਰੋਂ ਘਰੋਂ ਨਾਮ ਦਾਨ ਗੁਰਸਿੱਖੀ ਜੀਵਨ ਬਖਸ਼ ਕੇ ਸੰਗਤਾਂ ਨੂੰ ਨਿਹਾਲ ਕਰਨਾ ਜੀ। ਆਪ ਜੀ ਕੇ ਹਜ਼ੂਰ ਕੜਾ ਪ੍ਰਸ਼ਾਦੀਆਂ ਦੇ ਗਾਂ ਹਾਜ਼ਰ ਹਨ ਦਰ ਪ੍ਰਵਾਨ ਹੋਣ, ਪ੍ਰਵਾਨ ਹੋਇਆ ਪ੍ਰਸ਼ਾਦ ਸੰਗਤ ਵਿੱਚ ਵਰਤਾਉਣ ਦੀ ਆਗਿਆ ਬਖਸ਼ੋ,
ਸਿੱਖ ਪੜ੍ਹਦੇ ਸੁਣਦੇ ਸਰਬੱਤ ਲਾਹੇਵੰਦ ਹੋਵਣ। ਨਾਨਕ ਨਾਮ ਚੜ੍ਹਦੀ ਕਲਾ ਤੇਰੇ ਭਾਣੇ ਸਰਬੱਤ ਦਾ ਭਲਾ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਦੋਹਰਾ ਆਗਿਆ ਭਈ ਅਕਾਲ ਕੀ ਤਵੈ ਚਲਾਇਓ, ਸਭ ਸਿੱਖਣ ਕੋ ਹੁਕਮ ਹੈ ਗੁਰੂ ਮਾਨਿਓ। ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਜੇ ਮਾਨਿਓ ਪ੍ਰਗਟ ਗੁਰਾਂ ਕੀ, ਜੋ ਪ੍ਰਭ ਕੋ ਮਿਲ ਬੋਚ ਹੈ ਖੋਜ ਸ਼ਬਦ ਮੈਂ। ਰਾਜ ਕਰੇਗਾ ਖਾਲਸਾ ਯਾ ਕੀ ਰਹੇ ਨਾ, ਖੁਆਰ ਹੋਏ ਸਭ ਮਿਲੇਂਗੇ ਬਚੇ ਸ਼ਰਨ ਜੋ, ਖੁਆਰ ਹੋਏ ਸਭ ਮਿਲੇਂਗੇ ਬਚੇ ਸ਼ਰਨ ਜੋ। ਬੋਲੇ ਸੋ ਨਿਹਾਲੇ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਆਪ ਨਾਰਾਇਣ ਕਲਾ ਧਾਰ ਜਗ ਮਹਿ ਪਰਵਰਿਓ, ਨਿਰੰਕਾਰ ਆਕਾਰ ਜੋਤ ਜਗ ਮੰਡਲ ਕਰਿਓ। ਕਰ ਇਸ਼ਨਾਨ ਸਿਮਰ ਪ੍ਰਭ ਆਪਣਾ, ਮਨ ਤਨ ਭਏ ਅਰੋਗਾ, ਕੋਟ ਬਿਘਨ ਲਾਥੇ ਪ੍ਰਭ ਸਰਨਾ, ਪ੍ਰਗਟੇ ਭਲੇ ਸੰਜੋਗਾ। ਵਾਹ ਪ੍ਰਗਟਿਓ ਮਰਦ ਅਗੰਮੜਾ, ਵਰੀਆਮ ਅਕੇਲਾ, ਵਾਹ ਵਾਹ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਆਪੇ ਗੁਰ ਚੇਲਾ। ਸੋ ਕਹੋ ਟਲ ਗੁਰ ਸੇਵੀ ਅਹਨਸ, ਦਰਸ਼ਨ ਪਰਸੀਐ ਗੁਰੂ ਕੈ, ਜਨਮ ਮਰਨ ਦੁਖ ਹੋਵੈ ਸਿਫਤ ਖਸਮ ਦੀ, ਨੂਰ ਅਰਸੋਂ ਕੁਰਸੋਂ ਤੁਧ ਡਿਠੇ ਸੱਚੇ ਪਾਤਸ਼ਾਹ। ਮਲ ਜਨਮ ਜਨਮ ਦੀ ਸੱਜਣ ਸੱਚਾ ਪਾਤਸ਼ਾਹ, ਸਿਰ ਸ਼ਾਹਾਂ ਦਾ ਸ਼ਾਹ, ਜਿਸ ਪਾਸ ਬੈਠਿਆ ਸਭਨਾਂ ਦਾ ਹਿੱਸਾ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਜੀ। ਸੂਰਠ ਮਹਲਾ ਨੌਵਾਂ, ਜੋ ਨਰ ਦੁੱਖ ਮੈਂ ਦੁੱਖ ਨਹੀਂ ਮੰਨਾ, ਸੁਖ ਸੁਨੇਹੋ ਅਰ ਭੈ ਨਹੀਂ ਜਾ ਕੈ, ਕੰਚਨ ਮਾਟੀ ਮਨ। ਜੋ ਨਰ ਦੁੱਖ ਮੈਂ ਦੁੱਖ ਨਹੀਂ ਮੰਨ, ਸੁਖ ਸੁਨੇਹੋ ਅਰ ਭੈ ਨਹੀਂ ਜਾ ਕੈ, ਕੰਚਨ ਮਾਟੀ ਮਨ ਰਹਾਉ। ਨਹਿ ਨਿੰਦਿਆ ਨਹਿ ਉਸਤਤ ਜਾ ਕੈ, ਲੋਭ ਮੋਹ ਅਭਿਮਾਨਾ, ਹਰਖ ਸੋਗਤ ਰਹਿ ਨਿਆਰੋ, ਨਾਹੇ ਮਾਨ ਅਪਮਾਨਾ, ਆਸਾ ਮਨਸਾ ਸਗਲ ਤਿਆਗੈ, ਜਗ ਤੇ ਰਹਿ ਨਿਰਾਸਾ, ਕਾਮ ਕ੍ਰੋਧ ਜਿਹ ਪਰਸੇ ਨਾਹਨ, ਤਿਹ ਘੱਟ ਬ੍ਰਹਮ ਨਿਵਾਸਾ, ਗੁਰ ਕਿਰਪਾ ਜਿਹ ਨਰ ਕਉ ਕੀਨੀ,
ਤੇ ਇਹ ਜੁਗਤ ਪਛਾਨੀ ਨਾਨਕ ਲੀਨ ਭਇਓ ਗੋਬਿੰਦ ਸਿਉ ਜਿਉ ਪਾਨੀ ਸੰਗ ਪਾਨੀ ਗੁਰ ਕਿਰਪਾ ਜਿਹ ਨਰਕਉ ਕੀਨੀ ਤੇ ਇਹ ਜੁਗਤ ਪਛਾਨੀ ਨਾਨਕ ਲੀਨ ਭਇਓ ਗੋਬਿੰਦ ਸਿਉ ਜਿਉ ਪਾਨੀ ਸੰਗ ਪਾਨੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਸੁਰਠ ਮਹੱਲਾ ਨੌਵਾਂ ਜੋ ਨਰ ਦੁੱਖ ਮੈਂ ਦੁੱਖ ਨਹੀਂ ਮੰਨੈ ਸੁਖ ਸੁਨੇਹੋ ਅਰ ਭੈ ਨਹੀਂ ਜਾ ਕੈ ਕੰਚਨ ਮਾਟੀ ਮੰਨੈ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਧੰਨ ਧੰਨ ਸਾਹਿਬ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਸੱਚੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜੀ ਦੇ ਪਾਵਨ ਪਵਿੱਤਰ ਚਰਨਾਂ ਵਿੱਚ ਬੈਠੀ ਗੁਰੂ ਰੂਪ ਗੁਰੂ ਪਿਆਰੀ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀਓ ਆਪ ਵਡਭਾਗੀ ਹੋ ਧੰਤਾ ਦੇ ਯੋਗ ਹੋ ਜੋ ਸਾਹਿਬ ਏ ਕਮਾਲ ਸ਼ਾਹੇ ਸ਼ਹਿਨਸ਼ਾਹ ਦੁਸ਼ਟ ਦਮਨ ਸਰਬੰਸ ਦਾਨੀ ਅੰਮ੍ਰਿਤ ਕੇ ਦਾਤੇ ਧੰਨ ਧੰਨ ਸਾਹਿਬ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਸਾਹਿਬ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਜੀ ਦੇ ਪਾਵਨ ਪਵਿੱਤਰ ਪੂਰਬਲੇ ਜਨਮ ਦੇ ਤਪ ਅਸਥਾਨ ਸੱਚਖੰਡ ਸ੍ਰੀ ਹੇਮਕੁੰਟ ਸਾਹਿਬ ਜੀ ਦੇ ਦਰਸ਼ਨ ਇਸ਼ਨਾਨ ਵਾਸਤੇ ਆਏ ਹੋ ਸੋ ਸਮੂਹ ਪ੍ਰਬੰਧਕ ਕਮੇਟੀ ਸਮੂਹ ਸੇਵਾਦਾਰਾਂ ਵੱਲੋਂ ਆਪ ਜੀ ਨੂੰ ਜੀਵ ਆਇਆਂ ਧੰਨਵਾਦ ਸੋ ਧੰਨ ਧੰਨ ਸਾਹਿਬ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਸਾਹਿਬ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਆਪਣੇ ਪੂਰਬਲੇ ਜਨਮ ਤਪ ਅਸਥਾਨ ਸੱਚਖੰਡ ਸ੍ਰੀ ਹੇਮਕੁੰਟ ਸਾਹਿਬ ਬਾਰੇ ਆਪਣੀ ਪਵਿੱਤਰ ਰਚਨਾ ਸ੍ਰੀ ਦਸਮ ਗ੍ਰੰਥ ਜੀ ਦੇ ਵਿਚਿੱਤਰ ਨਾਟਕ ਦੇ ਛੇਵੇਂ ਅਧਿਆਏ ਵਿੱਚ ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਕਥਨ ਕਰਦੇ ਹਨ ਅਬ ਮੈਂ ਆਪਣੀ ਕਥਾ ਬਖਾਨੋ ਤਪ ਸਾਧਿਤ ਜਿਹੇ ਵਿਦਮ ਹੋਇਆਂ ਨੋ ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਹਨ ਹੁਣ ਅਸੀਂ ਆਪਣੇ ਪੂਰਬਲੇ ਜਨਮ ਦੀ ਕਥਾ ਬਿਆਨ ਕਰਨ ਲੱਗੇ ਹਾਂ ਕਿ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਤਪ ਸਾਧਨਾ ਕਰਕੇ ਸਾਡੀ ਮਾਤ ਲੋਕ ਵਿੱਚ ਆਉਣ ਦੀ ਵਿਧ ਬਣੀ ਹੇਮਕੁੰਟ ਪਰਬਤ ਹੈ ਜਹਾਂ ਸਪਤ ਸ੍ਰਿੰਗ ਸੋਭਤ ਹੈ ਤਹਾਂ ਜਿਸ ਜਗ੍ਹਾ 'ਤੇ ਆਪਾਂ ਬੈਠੇ ਹਾਂ ਇਸ ਜਗ੍ਹਾ ਦਾ ਜ਼ਿਕਰ ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਕਰਦੇ ਹਨ ਕਿ ਜਿੱਥੇ ਹੇਮਕੁੰਟ ਨਾਂ ਦਾ ਪਰਬਤ ਹੈ ਉਸਦੇ ਚਾਰ ਸ਼ਫੇਰੇ ਸੱਤ ਚੋਟੀਆਂ ਸੁਭਾਇਮਾਨ ਹਨ ਤਹਿ ਹਮ ਅਧਿਕ ਤਪੱਸਿਆ ਸਾਧੀ ਮਹਾਂਕਾਲ ਕਾਲ ਕਾ ਅਰਾਧੀ ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਸੀ ਹੇਮਕੁੰਟ ਪਰਬਤ 'ਤੇ ਬੈਠ ਕਰਕੇ ਉਸ ਅਕਾਲ ਪੁਰਖ ਪਰਮੇਸ਼ਰ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਦੀ ਭਗਤੀ ਕਰਨਾ ਕੀਤੀ ਇਹ ਬਿਦ ਕਰਤ ਤਪੱਸਿਆ ਭਇਓ ਦਵੈ 'ਤੇ ਏਕ ਰੂਪ ਹਵ ਗਇਓ ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਹਨ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਸਾਨੂੰ ਤਪੱਸਿਆ ਕਰਦਿਆਂ ਕਰਦਿਆਂ ਨੂੰ ਬਹੁਤ ਸਮਾਂ ਹੋ ਗਿਆ ਇਤਨਾ ਕੁ ਸਮਾਂ ਹੋ ਗਿਆ ਕਿ ਸਾਡੇ ਵਿੱਚ ਅਤੇ ਅਕਾਲ ਪੁਰਖ ਵਾਹਿਗੁਰੂ ਵਿੱਚ ਕੋਈ ਭੇਦ ਨਾ ਰਿਹਾ ਸੋ ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਸਾਡੀ ਇਸ ਭਗਤੀ ਤੋਂ ਖੁਸ਼ ਹੋ ਕਰਕੇ ਸਾਨੂੰ ਅਕਾਲ ਪੁਰਖ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਨੇ ਹੁਕਮ ਕੀਤਾ ਕਿ ਹੇ ਦੁਸ਼ਟ ਦਮਨ ਆਪ ਮਾਤ ਲੋਕ ਦੀ ਧਰਤੀ 'ਤੇ ਜਾਓ ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਚੇਤਨਾ ਪਇਓ ਹਮਰੋ ਆਵਨ ਕਹਿ ਚੁਭੀ ਰਹੀ ਸੁਰਤ ਪ੍ਰਭ ਚਰਨਨ ਮੈਂ ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਸਾਡਾ ਤਾਂ ਚੇਤ ਨਹੀਂ ਸੀ ਕਰਦਾ ਇਸ ਮਾਤ ਲੋਕ ਦੀ ਧਰਤੀ 'ਤੇ ਆਉਣ ਨੂੰ ਕਿਉਂਕਿ ਸਾਡੀ ਸੁਰਤ ਤਾਂ ਅਕਾਲ ਪੁਰਖ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਦੇ ਨਾਲ ਜੁੜੀ ਹੋਈ ਸੀ ਪਰ ਜੋ ਸਮੁੱਚੀ ਮਨੁੱਖਤਾ 'ਤੇ ਜ਼ੁਲਮ ਹੋ ਰਹੇ ਸਨ ਸਮੁੱਚੀ ਮਨੁੱਖਤਾ ਹੀ ਗੁਲਾਮੀ ਦੀਆਂ ਜ਼ੰਜੀਰਾਂ ਵਿੱਚ ਜਕੜੀ ਹੋਈ ਸੀ ਉਸ ਜ਼ੁਲਮ ਨੂੰ ਰੋਕਣ ਵਾਸਤੇ ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਜਿਉਂ ਤਿਉਂ ਪ੍ਰਭ ਹਮਕੋ ਸਮਝਾਇਓ ਇਮ ਕਹਿ ਕੇ ਇਹ ਲੋਕ ਬਿਠਾਇਓ ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਫਿਰ ਸਾਨੂੰ ਅਕਾਲ ਪੁਰਖ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਨੇ ਸਮਝਾਉਣਾ ਕੀਤਾ ਕਿ ਹੇ ਦੁਸ਼ਟ ਦਮਨ ਆਪ ਮਾਤ ਲੋਕ ਦੀ ਧਰਤੀ 'ਤੇ ਜਾ ਕਰਕੇ ਧਰਮ ਚਲਾਵਣ ਸੰਤ ਉਭਾਰਨ ਦੁਸ਼ਟ ਸਭਨ ਕੋ ਮੂਲ ਉਪਾਰਨ ਆਪ ਸੰਤ ਧਰਮ ਚਲਾਓ ਖਾਲਸਾ ਪੰਥ ਦੀ ਸਾਜਨਾ ਕਰੋ ਤਾਂ ਜੋ ਸਮੁੱਚੀ ਮਨੁੱਖਤਾ ਸੁੱਖ ਸ਼ਾਂਤੀ ਆਰਾਮ ਆਜ਼ਾਦੀ ਦੇ ਨਾਲ ਜੀ ਸਕੇ ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਅਸੀਂ ਅਕਾਲ ਪੁਰਖ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਦਾ ਹੁਕਮ ਮੰਨਦੇ ਹੋਏ ਤਹੀ ਪ੍ਰਕਾਸ਼ ਹਮਾਰਾ ਭਇਓ ਪਟਨਾ ਸ਼ਹਿਰ ਵਿਖੇ ਪਵਲੇ ਆਖੋ ਜੀ ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਕਿ ਸਾਡਾ ਅਵਤਾਰ ਪਟਨਾ ਸ਼ਹਿਰ ਵਿਖੇ ਹੋਇਆ ਸੋ ਸਤਿਗੁਰਾਂ ਨੇ ਸਾਡੇ ਲਈ ਆਪਣਾ ਸਾਰਾ ਪਰਿਵਾਰ ਸਾਰਾ ਸੁਰਬੰਸ ਕੁਰਬਾਨ ਕੀਤਾ ਅਤੇ ਅਨੇਕਾਂ ਸਿੰਘਾਂ ਨੇ ਸ਼ਹੀਦੀਆਂ ਦੇ ਕਰਕੇ ਸਾਨੂੰ ਸਰਦਾਰੀਆਂ ਬਖਸ਼ੀਆਂ ਹਨ ਸੋ ਭਾਈ ਬੇਨਤੀ ਹੈ ਕਿ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਅੰਮ੍ਰਿਤ ਨਹੀਂ ਛਕਿਆ ਅੰਮ੍ਰਿਤ ਛਕੀਏ ਗੁਰੂ ਵਾਲੇ ਬਣੀਏ ਬਾਣੀ ਬਾਣੀ ਦੇ ਧਾਰਨੀ ਹੋਈਏ ਆਪਣੀ ਜੀਵਨ ਯਾਤਰਾ ਨੂੰ ਸਫਲ ਬਣਾਈਆਂ ਜੀ ਸੋ ਗੁਰਬਾਣੀ ਪੜ੍ਹਦਿਆਂ ਸੇਵਾ ਕਰਦਿਆਂ ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਦੀ ਹਾਜ਼ਰੀ ਵਿੱਚ ਸਜਦਿਆਂ ਅਨੇਕ ਪ੍ਰਕਾਰ ਦੀਆਂ ਪੁੱਲਾਂ ਹੋ ਗਈਆਂ ਹੋਣਗੀਆਂ ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਦੇ ਸਾਧ ਸੰਗਤ ਬਖਸ਼ਣਯੋਗ ਹੈ ਬੁਲਾਓ ਫਤਿਹ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ
वाहे वाहे गुरु तुमरी शरण तुमारी आस तुम ही सज्जन सुहे राखो राखन हार दयाला राखो राखन हार दयाला नानक हर के गो गुर तार तारण हारिया गुर तार तारण हारिया गुर तार तारण हारिया गुर तार तारण गुरतार तारण हारिया गुरतार तारण हारिया गुरतार तारण हारिया गुरतार तारण हारिया देहे भगत पूरन अब नासी हो तुझको बलहारिया देहे भगत पूरन अब नासी हो तुझको बलहारिया गुरतार तारण हारिया गुरतार तारण हारिया गुरतार तारण हारिया गुरतार तारण देहे भगत पूरन अपनासी हो तुझको बलहारिया देहे भगत पूरन अपनासी हो तुझको बलहारिया गुरतार तारण हारिया गुरतार तारण हारिया गुरतार तारण हारिया गुरतार तारण पवन लगे मत जाई हम
हम डोलत बेड़ी पाप भरी है पौन लगे मत जाई सन्मुख सिद्ध भेटन को निचो दे वटियाई निचो दे वटियाई निचो दे वटियाई गुरतार तारण हारिया गुरतार तारण गुरतार तारण हारिया गुरतार तारण हारिया देह भगत पूरन अपनासी हो तुझको बलहारिया दे भगत पूरन अपनासी हो तुझको बलहारिया गुरतार तारण हारिया गुरतार तारण गुरतार तारण हारिया गुरतार तारण सादित जो की एक सिद्ध जिन ध्याया सिद्ध सादित जो की एक सिद्ध जिन ध्याया अरसत पैर सिजत ने स्वामी अखर जिन को आया अरसत पैर सिजत ने स्वामी अखर जिन को आया अखर जिन को आया अखर जिन को आया गुरतार तारण हारिया गुरतार तारण हारिया गुरतार तारण हारिया गुरतार तारण हारिया भगत पूरन अपनासी हो तुझको बलहारिया दे भगत पूरन अपनासी हो तुझको बलहारिया गुरतार तारण हारिया गुरतार तारण हारिया गुरतार तारण हारिया गुरतार तारण हारिया जप तप संयम परम न जाना
नाम जपी प्रभ तेरा जप तप संयम करम न जाना नाम जपी प्रभ तेरा गुर परमेश्वर नानक भेटियो सच शब्द निवेरा गुर परमेश्वर नानक भेटियो सच शब्द निवेरा सच शब्द निवेरा सच शब्द निवेरा गुरु तार तारण हारिया गुरु तार तारण हारिया गुरु तार तारण हारिया गुरु तार तारण भगत पूरन अपना जी हो तुझको बलहारिया दे भगत पूरन अपना जी हो तुझको बलहारिया गुरु तार तारण हारिया गुरु तार
हरे सच्चे तकत रचाया सतसंगत मेला हरे सच्चे तकत रचाया सतसंगत मेला नानक निरभो निरंकार विच सेदा खेला नानक निरभो निरंकार विच सेदा खेला विच सेदा खेला विच सीता खेला वाह वाह गोविंद सिंह आपे गुर चेला आपे गुर चेला वाह वाह गोविंद सिंह आपे गुर चेला आपे गुरु चेला वाह वाह गोविंद सिंह सिमर मनाई काल था खंडे की मेला सिमर मनाई काल था खंडे की मेला पियो पाहुल खंड तार होए जन्म सुहेला पियो पाहुल खंड तार होए जन्म सुहेला होए जन्म सुहेला होए जन्म सुहेला वाह वाह गोविंद सिंह आपे गुर चेला आपे गुर चेला वाह वाह गोविंद सिंह आपे गुर चेला आपे गुर चेला वाह वाह गोविंद सिंह संगत कीनी खालसा मन मुखी सुहेला गुरु संगत कीनी खालसा मन मुखी सुहेला वाह वाह गोविंद सिंह आपे गुर चेला वाह वाह गोविंद सिंह आपे गुर चेला आपे गुर चेला आपे गुर चेला वाह वाह गोविंद आपे गुर चेला आपे गुर चेला
ਆਪੇ ਗੁਰ ਚੇਲਾ ਆਪੇ ਗੁਰ ਚੇਲਾ ਆਪੇ ਗੁਰ ਚੇਲਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ।